उपचार नहीं है छत्तीसगढ़िया मन के दशा दिशा ला सुधारे के, त लोकतंत्र के मंदिर म अपन जगह ला पोगराए बर आज लोकतंत्र के ये चुनावी समर में कूदे के तैयारी है। अउ वो रद्दा कैसे जाबो, कैसे कूदबो, एला सब हमर वक्ता मन आप मन ला बताही। सब झन, मोर अर्जी है, सबले पहली ये चौरा के आगू में सब झन बर व्यवस्था है बैठे के, सब झन व्यवस्थित ढंग से बैठत जाओ। जिन मन दार भात नहीं खाए, चरबज्जी आए, वो मन आके धीरे धीरे अपन व्यवस्थित रूप से एक एक करके दार भात लेवत जाओ। महतारी के पैलगी, काबर कि हमरे स्थापित करे, हमरे मड़ाए मूर्ति में हमन करके आ गे हन, तो अउ दोबारा महतारी वंदना करे के जरूरत ये करा नहीं है। तो मैं बिना देरी करे, जैसे कि हमर परंपरा है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, कि जेन जिला में कार्यक्रम होथे, वो जिला के पदाधिकारी मन, जिला अध्यक्ष मन, सबले पहली आप मन के स्वागत भाषण बर मंच म, चौरा में आमंत्रित किए जाथे। हमेशा की तरह हमर चौरा में महतारी हे, हमर चौरा में बूढ़ा देव हे, लेकिन मनखे केवल बोलैया ही आही। अउ आगे चल के हमर राजनीतिक पार्टी मन में भी यही परंपरा ला हमन कायम रखबो, काबर कि एक अलग हट के, लीक से हट के, परंपरा से हट के, दिल्लीवादी नहीं, माटीवादी सरकार बनाए के हमन संकल्प लेके आज एमेर सकलाए हन। सबले पहली मैं बिना देरी करे बुलावत हौं हमर भाई धीरेन्द्र साहू जी ला, जो रायपुर जिला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष हैं। मुड़ी में बड़का दायित्व है और मैं अपन वक्ता मन ला ये अर्जी के साथ बेरा ला देखते हुए अपन वक्तव्य ला थोरकिन नानक रखहूँ। बहुत ज्यादा वक्ता नहीं रखन, बीच में हमर छत्तीसगढ़िया संस्कृति ला के झलक भी देबो। सबले पहले मैं, हमर धीरेन्द्र भाई आगे हे, मैं उनला माइक ला सौंपत हूँ। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। आवाज अच्छा नहीं, मतलब जोर से महतारी मन ह अपन जयकारा ल। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, बूढ़ा देव की, बूढ़ा देव की। जैसे कि आप सब्बो झन ला पता है कि आज छत्तीसगढ़ के इतिहास में एक स्वर्णिम अक्षर में एक इतिहास लिखे जात हे। अउ मैं अउ मोर सेनानी भाई मन हा, बहिनी मन हा बहुत सौभाग्यवान हन, किस्मत वाला हन कि आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर लड़ने वाला एक संगठन के, एक पार्टी के निर्माण होवत हे, जेकर साक्षी आप सब्बो भाई बहिनी मन ह बनत हव। ये हमर लिए गर्व के बात हे कि हमन ह अपन आने वाला पीढ़ी बर एक पार्टी के निर्माण करत हन अउ एकर हिस्सा बनत हन। एकर हिस्सा में हमरो मन के खून पसीना, दिन अउ रात के मेहनत लगे हुए हे। सोचव कितना बड़े किस्मत वाला आन हमन ह। आज तक कौन से पार्टी के निर्माण होइत, कौन से संगठन के निर्माण होइत, ओला आज तक नहीं जानेन। मगर हमन जब हमन डोकरा हो जबो, हमर पीढ़ी आने वाला नेतृत्व करही, तब बताबो कि हम ये संगठन के, ये पार्टी के निर्माणकर्ता हन। सोचो कितना बड़े बात हे। ये मामूली बात नो हे, ये छत्तीसगढ़ के नेतृत्वकर्ता संगठन अउ पार्टी के निर्माण होवत हे, जेमे छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के बात होथे, निमगा छत्तीसगढ़िया मन के बात होथे। वो संगठन के निर्माण के आप सहभागी बनत हव। किस्मत वाला हो आप मन ह, मैं किस्मत वाला हूँ। मैं अइसन संगठन के प्रणाम करत हूँ, जो मोला मोर लइका मन के भविष्य बर लड़े बर सिखाइस, मोर आने वाला पीढ़ी बर लड़े बर सिखाइस, अउ मोला कोई पछतावा नहीं होइस। काबर कि ये संगठन में जब से काम करे हूँ, मैं अपन आप ला न्यौछावर करके काम करे हूँ। मोर सेनानी भाई बहिनी मन अपन आप ला न्यौछावर कर दिस। दिन रात के मेहनत के नतीजा हे कि ये संगठन ला आज दोनों पार्टी देखत हे, ओकर मन के गोल हो गे हे। काय गोल हो गे हे, समझात हव। ये मन ह अपन पार्टी ला, अपन प्रत्याशी मन ला डमी प्रत्याशी उतारत हे। ये सोचा तुंहर ताकत ला। ये तो हमर शुरुआत हे, अभी एको सीढ़ी नहीं चढ़े हन, अभी आने वाला हे हमर सीढ़ी हा। एक एक करके चढ़बो, तब फिर कइसन इतिहास लिखत हव तुमन हा, ये सोचव, गुनव, समझव, छत्तीसगढ़ के भविष्य ला लिखत हव आप मन हा। अउ ये संगठन, ये पार्टी में मोर लइका मन के सुग्घर भविष्य दिखत हे। मैं बहुत भाग्यशाली हूँ कि अइसन संगठन में जुड़ करके मोला काम करे के अवसर मिलिस अउ मोर शीर्ष नेतृत्व मन हा मोला आज ये रायपुर शहर जिला के अध्यक्ष बना करके छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर लड़े बर सिखाइस। अउ मैं बता नहीं सकंव अपन खुशी ला कि मैं ऐसे संगठन में जुड़े हंव। मैं कोनो कोती जाथंव, मैं जेला नहीं चिन्हे सकंव, उहू मन हा जोहार भैया ऐसे बोलथे। मैं एक छोटे से गांव के लइका, आम सेनानी, आम कार्यकर्ता, इतना ऊपर पहुंचा दे हे। अउ ये संगठन के बदौलत हे, मोर सेनानी भाई बहिनी मन के बदौलत हे, ये संगठन के दिन रात मेहनत करे के नतीजा हे, संघर्ष बूता करे के बूता हे। आज भी हमर तीन झन सेनानी भाई मन हर रायपुर के सेंट्रल जेल में बंद हे। सोचो ओकर परिवार में का गुजरत होही, काबर कि हम जेल यात्रा करे हन, तकलीफ ला समझथन परिवार के। ओ परिवार ला मैं अउ मोर संगठन वादा करत हन, आप मन के लोग लइका के भविष्य बहुत सुरक्षित हे, आप मन के कुर्बानी व्यर्थ नहीं जाए। बहुत ज्यादा नहीं बोलंव, काबर कि मोर से बड़े बड़े वक्ता मन हेबे, उहू मन ला सुनना हे आप मन ला। बस यही बोलहूँ, ये संगठन इतना दिन से, 9 साल से आपके सेवा करत हे। एकर लोग लइका मन ला, जेन भाई बहिनी मन हा आप मन के दुआरी में सेवक बन के आही, ओ मन ला अपन भरपूर प्यार दुहू, आशीर्वाद दुहू, दुलार दुहू, मया दुहू। यही बोल करके मैं अपन बात ला खत्म करत हूँ। अभी थोड़ा देर रुको, ये पूरा कुर्सी भरने वाला है, मैं वादा करत हूँ। जोहार छत्तीसगढ़। बहुत धन्यवाद हमर जाबाज जिला अध्यक्ष भाई धीरेन्द्र साहू जी ला आप मन सुने हो। एकर बाद हमर बीच हमर सौभाग्य कि छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना ला नेतृत्व देवैया, ओकर सियानी करैया हमर बहिनी श्रीमती लता राठौर जी उपस्थित हैं, आगे हैं अपन टीम के सहित। मैं बहुत ही सम्मान के साथ हमर बहिनी ला ये चौरा म बलाहूँ, काबर कि जतका हमन आंदोलन करथन, सड़क के लड़ाई लड़थन, मजदूर किसान भाई मन बर, दीदी मन हमेशा साथ में रहिथे, महतारी मन। अउ छत्तीसगढ़ी भाषा के समृद्धि बर ओकर सरेखा करत, ओकर बर दिल्ली तक जंतर मंतर के लड़ाई, हंसिया रैली, लाठी रैली सब करे हे। दीदी हमर बीच उपस्थित हे, मैं तुरते माइक ला दीदी ला सौंपना चाहत हूँ। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, बोलो छत्तीसगढ़ महतारी की। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। आज के अतेक बड़ आंदोलन के अंतिम चरण कहना चाहिए मोला, अउ संघर्ष के अंतिम चरण। आज के शुभ बेला म सब भाई मन, बहिनी मन के अतका बड़े जुड़ाव, ए शायद एक इतिहास म दर्ज हो जाही आज के दिन कि छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन बर लड़इया छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो उदीम 9 साल पहिली ले जो शुरुआत हो रहिसे, आज ओकर परिणति हमन देखत हन कि हमन ला सरकार बनाए के दावा पेश करे के मौका मिलत हे। एकर बर भारी संख्या म जो छत्तीसगढ़ मन, जे मन उपेक्षित रहिन हे, जे मन अपने ही घर म, अपने ही राज म अपन भाषा, बोली, खान पान, संस्कार, ये सबसे कोसों दूर रहिन हे, ओला जगाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना, छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना लगातार जन के साथ, धन के साथ, बल के साथ अउ समर्पण के साथ, अउ सबसे बड़े बात निस्वार्थ भाव से। क्रांति सेना म जुड़े बर कोई भी स्वार्थ, लोलुपता, लालच, कोई भाव नहीं रहिसे। यह सबसे बड़े बात है। हम जब इस संगठन से जुड़े त हमन भी निस्वार्थ भाव से, जतका एकरा आए हे भाई मन, बहनी मन, ओमन निस्वार्थ भाव से छत्तीसगढ़ महतारी के सेवा बर जुड़े हैं। एमा कोई शक है का? नहीं है। यही हमर ताकत है। काबर कि हमन ला कोई आगे से, शुरू से ही हमन ला सरकार बनाए के उम्मीद नहीं रहिसे, लेकिन जब हमर क्रांति सेना के भाई मन लगातार अपन प्रयास से अपने ही राज्य म अपन चीज ला, अपन हक बर लड़े खातिर बर जब आगे आथे, ओमन ला जेल भेज दिए जाथे। कोई भी सरकार के बुरा दिन तब आथे, जब वो ह उहाँ के मूल निवासी मन के तिरस्कार करे के शुरू करथे। चाहे वह भाजपा सरकार हो, कांग्रेस सरकार हो, इहाँ के मूल निवासी मन के उपेक्षा, 15 साल से राज करे के बाद ओकर जो दुर्गति होइस, ओकर परिणति ये ह कि इहाँ के मूल निवासी मन के लगातार उपेक्षा होइस। अउ जब तक हमन सरकार नहीं बनाबो, हमर दरबार म हमर छत्तीसगढ़िया भाई बहनी मन नहीं रही, तब तक हमन संघर्ष करते रहबो। त हमन का अब तक संघर्ष करत करत मर जाबो? नहीं मरन, काबर कि हमन आने वाली पीढ़ी ला अपन बात ला जो कहे के हमन ला मौका मिलत हे, लड़े के मौका मिलत हे, अपन जल, जंगल अउ जमीन ला बचाए के मौका मिलत हे, यह एक इतिहास म दर्ज होए के बात हे। हमन जब भाषा के लड़ाई लड़ेन, अभी तक तो छत्तीसगढ़ी म लिखोइया पढ़ोइया बहुत रहिन हे, साहित्यकार मन भी रहिन हे। 1956 से छत्तीसगढ़ राज्य के स्थापना बर भी बहुत अकन लड़ाई होए हे, लेकिन छत्तीसगढ़ी ला हाई कोर्ट तक ले जाना, लड़ना, जनहित याचिका लगा के अभी तक कोई भी संगठन काबर नहीं करे रहिसे। केवल महिला क्रांति सेना के बहनी मन दिल्ली म जंतर मंतर म धरना दीन, प्रदर्शन करिन, सत्याग्रह करिन, रैली करिन, आंदोलन करिन अउ जनहित याचिका मतलब कोर्ट म जाके लड़ाई लड़त हन हमन। ये भले ही हमन बर दुर्भाग्य के बात है कि हमन के मूल भाषा, मूल संस्कृति इहाँ के बाहरी मन आके हावी होवत हें। अभी छठ के छुट्टी दे हे, फिर चेट्रीचंड के छुट्टी दे हे, तो का हमर सरकार हमन बनात हन, त वो सरकार ह दूसर राज्य म अपन छत्तीसगढ़ के तीज त्योहार के छुट्टी के मांग तो नहीं करे। तो इहाँ कभी पंजाबी मन आके अपन भाषा के बात करही, कभी बंगाली मन करही, कभी मराठी मन करही, गुजराती मन करही, तो ये छत्तीसगढ़ ह तो एक खिचड़ी देश बन जाही, खिचड़ी राज्य बन जाही। तेकर बचाए के दायित्व जो माननीय अमित बघेल जी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष हैं अउ क्रांति सेना के भाई मन ले हैं, प्रण करे हैं, ओमन के साथ तो हम सब ल मिलके देना पड़ही। अउ हमन ला सब बहिनी मन ला भी आगे आके जे मन जेन क्षेत्र म रुचि हे, अउ आज जब ये चुनाव के बात आत हे, तो हम सब मन ला भाई मन के, बहिनी मन के साथ दे के ओमन ला आगे बढ़ाए के बुता करना अवश्य पड़ही। काबर कि क्रांति सेना, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जेकर उद्देश्य ही क्रांति लाना हे। क्रांति लाना माने परिवर्तन लाना। जो एक ढर्रे पे चले आ रहिस हे भाजपा अउ कांग्रेस के नीति के तहत, ओकर हमन ला, छत्तीसगढ़िया मन ला आगे बढ़ाए के बुता करना, ओमन ला सम्मान के जगह देना, ये हमन के खुद के स्वयं के उत्तरदायित्व हे। काबर कि जब हम अपने सम्मान नहीं करबो, तो दूसर से सम्मान के उम्मीद करना बेकार हे। हमन अपन मूल संस्कृति ला भी भुलात जात हन। हमन छत्तीसगढ़ी भाषा ला तो भले ही गोठियात हन, लेकिन यह पढ़े लिखे के माध्यम नहीं बने हे, तेकर खातिर बर हमन के यह पुस्तक या पाठ्यक्रम में शामिल नहीं होए हे। कभी-कभी बंगला भाषा पढ़ाए के आदेश आथे, गुजराती भाषा पढ़ाए के आदेश आथे, तो कहीं न कहीं छत्तीसगढ़िया मन ला एकजुट होके अउ कस के लड़ाई लड़ना पड़ही। अउ ये लड़ाई ला मिलजुल के ही हमन ला लड़ना हे। आज हमर बूढ़ा देव सरकार, जे ह हमन के मूल संस्कृति, हमर मूल चिन्हारी ए, कहीं न कहीं ओकर सम्मान हमन के शुरुआत में नहीं होए के कारण हमर नवा पीढ़ी भी एकर से कोसों दूर हो गए हे। तो हमन ला नवा पीढ़ी मन ला सच में एक इतिहास बनत हे आज कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ऐसे संगठन हे जे छत्तीसगढ़िया मन ला सम्मान देए के बुता करत हे। तो नया पीढ़ी जरूर ये सोच के गर्व महसूस करही। अउ हमन ला भी, जैसे धीरेंद्र भाई बोलिस, सच में हमन ला भी आज गर्व होत हे कि मैं ये छत्तीसगढ़ के माटी में जन्म ले हों, ओकर कर्जा उतारे के बेरा आ गे हे। छत्तीसगढ़ के पावन भूमि, जे ह हमर जन्म भूमि ए, करम भूमि ए, पुण्य भूमि ए अउ मरण भूमि ए। अउ ए मरण भूमि म हमन अपन कर्जा चुका के जाए बिना हमन के ए कहना चाहिए कि हमन ला प्रायश्चित करे के स्वरूप कि हमन छत्तीसगढ़िया मन के ऊपर अतका अन्याय होत रहिस, तब भी से चुपचाप देखत रहेन। यह बहुत हमन बर कहना चाहिए शर्म के बात आथे कभी-कभी। लेकिन आज जब एक सिर उठा के ए संगठन म जुड़ के सिर उठा के बुता करे के मौका मिले हे, तो हमन ला कहीं भी ये शर्म नहीं आए कि हम छत्तीसगढ़िया हन। आज बहिनी मन के खान पान, परंपरा, लोक नृत्य, लोक संस्कृति सब आगे आत हे। जे छत्तीसगढ़ के महतारी के आरती कोई नहीं करत रहिन हे, हमर क्रांति सेना के शुरुआत हे कि छत्तीसगढ़ महतारी अरपा पैरी के धार शुरू होइस, ताहले भूपेश बघेल जी ओला राजकीय गीत घोषित कर दीन। जबकि लक्ष्मण मस्तुरिया जी तो कई बछर पहले ले गीत ल लिखे रहिन हे, अरपा पैरी के धार, जेला नरेंद्र देव वर्मा जी लिखे रहिन हे। लेकिन फिर भी हमन एकर शुरुआत करेन, कोई भी हमन के कार्यक्रम शुरू होए के पहली अरपा पैरी के धार हमन के गीत बजथे। हमन के साफा, ए साफा ल देख के, ए पटकू ल देख के कोई भी छत्तीसगढ़ के पहुना ल अब पटकू देहे जाथे। छत्तीसगढ़ महतारी के हमन जगह जगह चौक बनवाएन, अब देख के छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापित करत हे। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति जगह जगह कार्यालय में स्थापित करत हे। तो कहीं न कहीं हमन ओमन से प्रेरणा लेके काम नहीं करत हन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रेरणा से सरकार काम करत हे। तो सरकार काकर बनना चाहिए? सरकार क्रांति सेना के बनना चाहिए। काबर कि दू चार ठन काम जो बचे हे, तेला माननीय अमित बघेल जी के नेतृत्व में ही आगे होना चाहिए। कुछ चीज बचे हे, जेला अभी भूपेश बघेल जी अभी नहीं कर सके, जैसे छठ के घोषणा हो हे, तो ओला निरस्त करे के काम माननीय अमित बघेल जी करही। चेटरी चुंड के छुट्टी के घोषणा हो हे, ओला निरस्त करे के काम क्रांति सेना के भाई बहनी मन करही। जतका राजनीतिक गलियारा म परदेसिया मन के गूंज उठत हे, वो गूंज ल दबाए के काम कोन करही? व्यापारिक संस्थान म सिंधी हे, बनिया हे, ओमन ल नीचे उतारे के काम कोन करही? त सबले बढ़िया छत्तीसगढ़िया तभे कहाइया आप मन, जब बड़े बड़े उद्योग धंधा, बड़े बड़े व्यापारिक संगठन के नेतृत्व आपके हाथ म होही, हमर हाथ म होही। तभे हम सबले बढ़िया कहाबो। नहीं तो छत्तीसगढ़ के पहचान का है? छत्तीसगढ़ के पहचान, ओकर भाषा, ओकर संस्कृति, एकरे खातिर तो छत्तीसगढ़ राज्य के स्थापना हो रहिस हे। हमर पुरखा मन छत्तीसगढ़ राज्य के सपना देखे रहिन हे, ओ सपना ला पूरा करे के दिन आज फलीभूत होथे। आज के तारीख इतिहास म दर्ज हो जाही कि जे सपना डॉक्टर खूबचंद बघेल जी देखे रहिन हे, पंडित सुंदरलाल शर्मा जी देखे रहिन हे, सुरेंद्र यदु जी के, यदु जी के पुरखा मन के यदु जी देखे रहिन हे, अउ बहुत अकन हे, आत्मानंद जी हे, जेकर नाम म अंग्रेजी माध्यम के स्कूल खुले हे। वो आत्मानंद जी के आत्मा ह तो रोवत होही कि मैं छत्तीसगढ़ म रहने वाला, छत्तीसगढ़ी मोर भाखा, तेकर नाम में अंग्रेजी माध्यम के स्कूल खोले हे भूपेश बघेल जी। वो आशीर्वाद देत होही कि वो बद्दुआ देत होही कि ओकर चिन्हारी छत्तीसगढ़ी ला पूरा खतम करे गिस। छत्तीसगढ़ी भाषा के माध्यम म पढ़े लिखे के स्कूल खोलता, तो आज हमर आत्मानंद जी के आत्मा खुश होतिस कि ओकर भाषा, ओकर चिन्हारी स्थापित होए खातिर बर छत्तीसगढ़ के लइका मन छत्तीसगढ़ी पढ़ही। तो अंग्रेजी, जगह जगह अंग्रेजी माध्यम के स्कूल खोले जात हे। हमला अंग्रेजी भाषा के विरोध नहीं है। हमर लइका फ्रेंच जाने, अंग्रेजी जाने, जो भी भाषा है, जापानीज जाने, चीनी जाने, लेकिन अपन मूल भाषा ला भुला के नहीं, अपन मातृभाषा ला भुला के नहीं। सब छत्तीसगढ़िया मन विदेश में रथे, लेकिन ओमन ला भी कहीं न कहीं अपन मातृभाषा से प्रेम होए के कारण अपन भाषा ला बचा के रखे हैं। मैं बार बार जब देखथों विष्णु बघेल जी के फेसबुक में, ओमन के विदेश में रथे बेटा बहू मन, तो मैं जब संस्कृति के प्रचार प्रसार फेसबुक में देखथों, तो मोला बड़ा खुशी लागथे कि अभी भी कम से कम हमर पीढ़ी ला ये दायित्व मिले हे कि अपन नाती नोतरा ला छत्तीसगढ़ी खान पान, रीति रिवाज से बचा के रखिन। ये हमर ऊपर एक दायित्व हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना और छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के ये दायित्व हमन हमेशा जीवन पर्यंत निभाबो और आगे बढ़ के बुता करबो। जे भाई मन जहाँ जहाँ भी चुनाव मैदान में उतरत हें और जेला भी पटकनी देना हे, हमन ला जरूर आवाज दिहा, और कोन ला पटकना हे तेला हमन ला नाम भर बता दिहा। सब बहनी मन, माननीय अमित बघेल जी बार बार बहनी मन ला डंडा उठाए के बात करें, त हंसिया उठाए के बात करें, त हंसिया छोट अकन होथे, अब तलवार उठाए जाही। अउ एक ठो फिल्म आए रहिस हे ना, बाहुबली 2, ओमा एक झन हीरोइन डायलॉग बोलथे कि उंगली पकड़ने वाले, हाथ पकड़ने वाले की उंगली नहीं काटती, काटते हैं उसका गला। तो उसने परदेसिया मन के, अगर छत्तीसगढ़िया भाई बहनी मन के ऊपर, अगर बहनी मन के ऊपर भी कोई आँच आत हे, तो बहनी मन ही सीधा वो मन के, आप मन जवाब दो, गला काट दिए जाही। तो मैं ज्यादा समय नहीं लूँ, हम सब साथ हन, साथ लड़के, साथ म चल के हमन ला लड़ना हे। और जब तक हमर सरकार नहीं बनही, तब तक हमन केवल अपन बात ला कहते रह जाबो। ते जरूरी है कि हमर सरकार बने। हमर क्रांति सेना, क्रांति सेना के बहनी मन जो मन बैठे हे, ते मन चुनाव म भाग लिही, लड़ही, अउ हमन सब झन ओमन के पीछू म रह के ओमन ला आगे बढ़ाए के प्रेरणा देत रहबो। सबो पहुना मन ला सादर नमन करत हूँ, जोहार करत हूँ, बड़े मन ला भी प्रणाम हे। अउ आप सब मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पाछू रह के सहयोग करा। जतका छत्तीसगढ़िया मन अगर एकजुट हो जाही, तो दिन दूर नहीं कि 2.5 करोड़ छत्तीसगढ़िया मन के छत्तीसगढ़ म राज स्थापित हो जाही। बस टंगिया के बेत नहीं बनना हे, टंगिया के बेत वही मन ला बनाना हे अउ वही मन के धार से वही मन ला वार करना हे। एक गुण ला तो छत्तीसगढ़िया मन ला सीखना पड़ही, काबर कि सब झन छत्तीसगढ़िया सरल होथे, सहज होथे, ए चीज ला छोड़ना पड़ही। अब सरलता अपन बर नहीं है, अपन घर परिवार बर सरलता रखव, बाकी बर तो आप मन ला कठिन होना पड़ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, बोलो छत्तीसगढ़ महतारी की। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। बहुत धन्यवाद लता राठौर बहिनी ला। जैसे मैं शुरू में भी कहे हूँ, हमर नीति ये रही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना एक गैर राजनीतिक संगठन के रूप में बूता करत रही। एक सामाजिक संगठन के रूप में बूता करत रही। अउ आज जेन नाम आप मन ला बताया जाही, वो हमर एक राजनीतिक विंग रही, हमर एक राजनीतिक प्रयोग अउ सफल प्रयोग रही। ये बार बार आप मन ला बताया जाथे। अउ अब बेरा हे कि कुछ उद्बोधन अउ बाँचे रही, अउ अनाउंसमेंट बाँचे रही। ओकर पहले काबर हमन संस्कृति ला जीथन, अपन भुइयां, हमर माटी के सुग्घर सुगंध ला महसूस करथन, तो इही बीच में छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के संस्कृति के माटी ला सरलग बगराने वाला बड़े-बड़े पुरोधा मन हमर संग ला छोड़ के चल जात गिन। एमन जम्मो, चाहे वो खुमान साव होवय, चाहे लक्ष्मण मस्तुरिया जी हो, कृष्णा रंजन जी हो, गीतकार कवि पवन दीवान जी हो, सब झन क्रांति सेना ले जुड़ के बूता करत रहिन हे। लेकिन महतारी धीरे-धीरे अपन कोरा में ओमन ला बलावत गिन। अउ आज आप मन सुने हो, परन दिन हमर संग में दीपक चंद्राकर जी, लोकरंग के संचालक, निर्माता, हमर बीच नइ रहिस, परलोक चल दिन। आज हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संस्कृति के आराधना करथन। एक कनिक छोटे से श्रद्धांजलि देबो। जम्मो सकलाए हमर भैया बहिनी, महतारी बहिनी मन अपन अपन जगह में ठाढ़ हो जाए थोकिन। दाऊ दीपक चंद्राकर जी ला एक श्रद्धांजलि हमर सभा दिही। मैं छत्तीसगढ़ महतारी के जय बोलहूँ अउ दूसरइया छत्तीसगढ़ महतारी के जय तक के आप ला मौन साधन रखना है। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। दाऊ दीपक चंद्राकर जी के फेर अवतरे के अगोरा में, छत्तीसगढ़ महतारी के कोरा में, इही हमन पैलगी करत हन परमपिता परमेश्वर से, हमर बूढ़ा देव से। बूढ़ा देव अपन में समाहित करिस, हमर बर बूढ़ा देव हो गए हमर पुरखा दीपक चंद्राकर जी। अउ सच्ची श्रद्धांजलि तो एक कलाकार ला तभे होही, जब हमन अपन नाच गा के श्रद्धांजलि देबो, हमन अपन गीत से, अपन नृत्य से ओला श्रद्धांजलि देबो, तभे श्रद्धांजलि होही। तो उही बुता बर मैं अब मंच ला कुछ देर उद्बोधन ला रोक के हमर साथ लोक विधा उतई के कलाकार मन हे, तेन मन दू चार गीत अपन प्रस्तुत करही। तेकर बाद वो बड़का मौका आ जही, जेमा हमन नाम अउ अपन चिन्हा के राजनीतिक पार्टी के घोषणा करबो। मैं ससम्मान लोक विधा उतई के मंच संचालक भाई कमल नारायण बंजारे जी ल बलाहूं माइक मा, वो अपन कार्यक्रम ला संचालित करें। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, जोहार छत्तीसगढ़। हमला पता है, ये अइसन मंच में पूरा छत्तीसगढ़ के बघवा मन अउ शेरनी मन आहे, है ना? तो दहाड़ भी वइसने होना चाहिए। पूरा छत्तीसगढ़ ला पता चलना चाहिए कि ये गांव में, ये जगह में पूरा छत्तीसगढ़ के बघवा मन दहाड़त हे, है ना? एक बार दहाड़बो, जोहार छत्तीसगढ़। ये होइस बघवा वाले बात। अब आओ, जोड़े के प्रयास करथन हमर कला संस्कृति अउ हमर विधा के साथ। संगवारी हो, छत्तीसगढ़ में नाना प्रकार के संस्कृति हे। जितना कला यहाँ विराजमान हे, उतना भारत में कोई राज्य में कला नहीं है, है ना? अउ संगवारी हो, बतात अब्बड़ गर्व के बात आय कि पूरा विश्व में एक भारत ला माता के दर्जा दे जाथे, है ना? कोई जगह ऑस्ट्रेलिया माता या इंग्लैंड माता नहीं कहाय, है ना? वइसने पूरा भारत में सिर्फ छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़ महतारी के दर्जा दे जाथे, है ना? तो हमर लिए गर्व के बात हे कि ये महतारी के कोरा में जन्म ले हन अउ ये संस्कृति के संग जुड़े हन। चलो, एक बार छत्तीसगढ़ महतारी के जयकारा के संग, छत्तीसगढ़ माता के सुमरनी के संग आप ला जोड़े के प्रयास करबो। एक बार जयकारा लगाबो, बोलो बूढ़ा देव महाराज की, बोलो छत्तीसगढ़ महतारी की। आवव, जोड़े के प्रयास करथन हमर लोक विधा परिवार उतई के संग, हमर क्रांति सेना के आयोजन के संग। ये छत्तीसगढ़ महतारी हे, इहाँ सुख दुख के चिन्हारी हे, सुख दुख के चिन्हारी हे। गावे म गोकुल मथुरा काशी जम्मो देवता धामी हे। गावे म गोकुल मथुरा काशी जम्मो देवता धामी हे। मोर गवई जस गंगा बरोबर नइ छलके बेईमानी रे भैया। नइ छलके बेईमानी। पंच पटइल नियाव टोरइया मिसरी जइसन बानी। जेकर मिसरी जइसन बानी। मोर गवई हा चैतू भैया, मोर गवई हा चैतू भैया, अउ कचरू के सियानी हे, अउ कचरू के सियानी हे। गावे म गोकुल मथुरा काशी जम्मो देवता धामी हे। गावे म गोकुल मथुरा काशी जम्मो देवता धामी हे। मोर गाँव मा तरिया सुघर बर पीपर के छइहाँ रे भैया। बर पीपर के छइहाँ। हाँसत मटकत पनिहारिन सब जोरे जोरे बइहाँ रे भैया। जोरे जोरे बइहाँ। बाटे म ठाकुर देव बिराजे। बाटे म ठाकुर देव बिराजे, घाटे म शीतला माई हे, घाटे म शीतला माई हे। जब पाटनपुर के पाट देवता संबलपुर समलाई, गढ़ धमतरी के बिलाई ल सुमिरौ डोंगरगढ़ बमलाई। रतनपुरी महामाई ल सुमिरौ धमधा के अटल कुमारी। एक कौरो नगर भार हो, मोला संग देबे माता, कौरो नगर भार हो। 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 जोहार छत्तीसगढ़। आवव संगवारी हो, ये तो रहिस छत्तीसगढ़ महतारी के वंदना। संगवारी हो, लगभग 10 बरस से, है ना, 10 बरस पहिली से क्रांति सेना के अइसन बूता आत हवे, जेला बताते हुए अपन आप में एकदम गर्व महसूस होथे। संगवारी हो, बता देन कि 10 बरस पहिली से ये छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के अभिमान, स्वाभिमान के बात करइया हमर बीच में विराजमान हे, हमर के अधिकार अउ सम्मान के बात करिस। आज तक सब शोषण करत आइस छत्तीसगढ़ बर, है ना, छत्तीसगढ़िया मन के शोषण करत आइस। ओकर शोषण के विरोध में खड़े होवइया हमर बघवा आदरणीय अमित बघेल भैया हवे, अउ ओकर संग देवइया सब्बो झन साक्षी हव, सब्बो झन विराजमान हव। एक बार जोरदार ताली हमर पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बघवा मन बर। आवव के संग। गढ़ कहाइस। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। सौंहे राम आके इहाँ सबरी के जूठा बोइर खाइस। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। मोर ध्वज दानी हा अपन बेटा के घर मा आरा चलाइस। वाल्मीकि के आश्रम मा लव कुश मन हा शिक्षा पाइन। चारों मुड़ा बगरे हे इहाँ सुख सुमत के रे अंजोर। अइसन धरती हावय मोर, अइसन भुइयां हावय मोर। मैं बंदत हों दिन रात हो मोर धरती मइया, जय होवय तोर, मोर छइहां भुइयां, जय होवय तोर, मोर छइहां भुइयां, जय होवय तोर। वीर नारायण बांका बेटा आजादी के अलख जगाए। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। पंडित सुंदर लाल शर्मा समता के जी दिया जलाए। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। त्याग तपस्या देश प्रेम के कण कण में वो गीत गाए। माटी खातिर जिए मरे बर मिलके सलवा जुडूम चलाए। जात धरम के भेद नइये, ठाहिल हे जी मया के डोर। अइसन धरती हावय मोर, अइसन भुइयां हावय मोर। अरे पाँव पइरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ भुइयां। महानदी अरपा पैरी के लहरा लहर लहर लहराए। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। झूम झूम के धान के बाली सुआ करमा ददरिया गाए। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। सिरपुर राजिम भोरमदेव के पखरा तोहर गौरव गाए। भेलई कोरबा बैलाडीला नित नवा सूरज उगाए। नांगर बोहे नांगरिहा के जांगर बाहा हवे सजो। लो जी, वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो गा, मोर संग चलो जी, मोर संग चलो गा, मोर संग चलो जी। बड़सर सिधवा इहाँ के मनखे मया म घेंच कटाथे। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। भुइयां म अपन हा सो के पहुना ल पलंग सोवाथे। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। सगा पहुना हा तो सौंहत देवता धामी के मान पाथे। जेन ह इहाँ आथे पिरित मा इही के होके वो रहि जाथे। बोली बोले मंदरस कस मया पिरित मा रे चिभोर। अइसन धरती हावय मोर, अइसन भुइयां हावय मोर। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला खरगुंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला खरगुंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला खरगुंदिया। ला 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 ला। अटकन मटकन बिल्लस बीरो बांटी भौरा अल्ली दुल्ली। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। गली खोर दइहान म माते खो खो कबड्डी फू फू फुगड़ी। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। मेला मड़ई के मजा का कहिबे, संगी झूले ढेलवा रहचुली। छन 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 चूरी बाजे, बिजली कस लौके रे फुल्ली। देवारी के दिया दुलारे, फागुन के रंग माच भोर। अइसन धरती हावय मोर, अइसन भुइयां हावय मोर। सरग हे एखर एड़ी के धोवन, जग जाहरा हे एखर सोर। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। सरग हे एखर एड़ी के धोवन, जग जाहरा हे एखर सोर। अइसन धरती हावय मोर, अइसन भुइयां हावय मोर। एक खेल माते वृंदावन मा हो ललना, एक खेल माते वृंदावन मा हो ललना। सन्ना ना नन्ना मो नन्ना हो ललना, सन्ना ना नन्ना मो नन्ना हो ललना, सन्ना ना नन्ना मो नन्ना हो ललना। लागे झन काकरो नजर ए छत्तीसगढ़, तोला लागे झन काकरो नजर। जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। एक गाना में छत्तीसगढ़ संस्कृति के झलक दिखाए के कोशिश रहिस हमर लोक विधा परिवार के ओर से। एक समय रहिस, है ना, कुछ वर्ष पहिली एक समय रहिस, जब पूरा छत्तीसगढ़ में कहात रहिस, हमर बबा मन ह अपन संस्कृति बर एक ध्यान लगाइस, तो धीरे-धीरे नंदात जात रहिस। तेकर सेती तो हमर बबा मन कहे हे, ये नंदा जही का रे, ये नंदा जही का रे, ये नंदा जही का रे, ये नंदा जही का। अर्रा अउ पर्रा अरई तुतारी, अररर तहता छू। ये नंदा जही का रे, ये नंदा जही का रे, ये नंदा जही का रे, ये नंदा जही का। अर्रा अउ पर्रा अरई तुतारी, अररर तहता छू। के होत बिहनिया पखरा के आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जैसे गर कस माला, धरे कसेली गौवच ग्वाला, टेड़गा लौड़ी ला बाखा दबाए, बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया, नंदा जही का। ये नंदा जही का रे, ये नंदा जही का रे, ये नंदा जही का रे, ये नंदा जही का। अर्रा अउ पर्रा अरई तुतारी, अररर तहता छू। लेकिन संगवारी हो, जब तक क्रांति सेना अउ क्रांति सेना अर्थात छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जब तक ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना रही, तब तक ये छत्तीसगढ़ के संस्कृति, कला अउ यहाँ के परंपरा ला बिल्कुल नहीं नंदान देन। अइसन हमर संकल्प हे, ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संकल्प हे। आवव, इही हमर क्रांति सेना से जुड़े हुए एक गीत ला प्रस्तुत करे के कोशिश करत हन। आदरणीय अमित बघेल भैया जी ला प्रणाम करत एक बेहतरीन गीत लेके आथन। आवव, हमर क्रांति सेना से जुड़े हुए एक गीत, हमर कलाकार मन से निवेदन, तुरंत मंच में अपन उपस्थिति देवव। एक बेहतरीन गीत, गीत के बोल बता दव त मजा काला आही, है ना? पहिली ल बता देवे त मजा काला आही। जइसे पहिली ल घोषणा हो जातिस, अमित भैया कर तो कतनो झक इंटरव्यू ले ल गिस हे, है नहीं? त ये मंच सजाए के मतलब का हो जातिस? त इंतजार के फल हा मीठा होथे, ओकर प्रमाण आज बइठे होते दिखत भाई। तो आवव, जोड़े के प्रयास करथन इसने हमर क्रांति सेना के एक बेहतरीन गीत, है ना, जागव रे वीर बलिदानी मन, है ना, खून में उबाल मारे के काम करत हे अबर हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना। आज दिखा देबो कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के खून में कतना उबाल हे, है ना। अब बैरी दुश्मन मन भाग जाव, बच के रहा, हमर क्रांति सेना भिड़ चुके हे, रण में, मैदान में कूद चुके हे। तो लेवाव, जोड़े के प्रयास करथन, जागव रे वीर बलिदानी मन। संगवारी हो, छोड़ा, वो का हे, विलंब करत हे लइका मन हा, कारण हे कि कपड़ा चेंज करबो किहिस, मैं मना कर नहीं पाएंव। आवव, जोड़े के प्रयास करथन हमर एक गीत के संग, जागव रे वीर बलिदानी मन। लेवाव, जयकारा के संग प्रस्तुत हे। लेवाव, एक गाना प्रस्तुत, ओकर बाद भैया ला पुनः हम मंच समर्पित करबो। ये बीच में एक जरूरी सूचना, भाटापारा बलौदाबाजार जिला टीम छत्तीसगढ़िया क्रांति सेना हर बरिस एक कार्यक्रम करथे। हमर छत्तीसगढ़ राज्य के स्थापना जे दिन होय रहिस हे, सरकार भी छत्तीसगढ़ के डावाडोल करथे वो कार्यक्रम ला, अल्लर सट्टर अलवा जलवा मनाथे, लेकिन भाटापारा में आप जाके देखू, बड़ा ही भव्य रूप से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के टीम मनाथे। अउ बहुत कम खर्चा में मनाथे, काबर हमला कोनो बाहर ले नचनिया मंगा के फिल्मी हीरोइन मन ला करोड़ों रुपया, लाखों रुपया देल नहीं लगे। हमरे बीच के कलाकार भाई मन ला मंच मिलथे। 5 तारीख के, 5 नवंबर के वो कार्यक्रम होही भाटापारा मेन चौक में। आप मन सब वहाँ नेवताए हो, सबो सगा जन वहाँ जाके उपस्थित होहू, कार्यक्रम के आनंद लुहू। अउ जइसे कम खर्चा में कइसे कोई कार्यक्रम ला करे जाथे, क्रांति सेना से सबो झन ला सीखना चाहिए। अउ अइसने कम खर्चा में भी हमर जो नवा राजनीतिक पार्टी आही, वो चुनाव लड़ही अउ जीतही। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। लेवाव, हमर बागी बलिदानी मन के संग जोड़े के प्रयास करथन क्रांति सेना के एक गीत, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक गीत, जागव रे वीर बलिदानी मन। रानी मन। धधको रे, धधको रे, सुलगत आगी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। धधको रे, धधको रे, सुलगत आगी मन। महाकाल भैरव लखनी, महामाया दुर्गा काली मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। धधको रे, धधको रे, सुलगत आगी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। अब तो पापी के पाप खरागे, अनाचार अन्याय गंजागे। सरधा सइता रोज नंदावे, गऊ मानुष पिरथी दुख पावे। लंद फंद वाले मालामाल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया पंचमुखिया दलाल हे, ज्ञानी ध्यानी तक हलाल हे। गऊ गोहार परत हे नाचे, गऊ गोहार परत हे नाचे, छानी चढ़ चढ़ पापी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। धधको रे, धधको रे, सुलगत आगी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। भीख मांग मा जिनगी के अधिकार कोनो ला मिले नहीं। कुंडली मारे सांप सिंहासन, आगी आंच बिन हिले नहीं। कायर बिन दहशत दबाव के न्याय नीत मा चले नहीं। मारे काटे बिन दुश्मन पापी जीव पीछू हटे नहीं। लहू ले महंगी तेल गुड़, लहू ले महंगी तेल गुड़, निर्दयी होगे व्यापारी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। धधको रे, धधको रे, सुलगत आगी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। मुर्दा जागो मरद बनो रे, छाती माथ मा गरव भरो रे। धरती माई रोवत कलपत हे, जनम भुईं के भार हरो रे। पापी बढ़ गिन धरम कहाँ हे, अब मानुष के करम कहाँ हे। मनखे खड़े बेचावय मेला, झूठ मूठ जिनगी के खेला। देश धरम पुरखा पीढ़ी बर, देश धरम पुरखा पीढ़ी बर, मरव खपव जीवदानी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। धधको रे, धधको रे, सुलगत आगी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। धधको रे, धधको रे, सुलगत आगी मन। महाकाल भैरव लखनी, महामाया दुर्गा काली मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। धधको रे, धधको रे, सुलगत आगी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। धधको रे, धधको रे, सुलगत आगी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। धधको रे, धधको रे, सुलगत आगी मन। जागो रे, जागो बागी बलिदानी मन। गरवा धरसे के बेरा छत्तीसगढ़ में सबले अच्छा शुभ मुहूर्त माने जाथे। जब गरवा धरसथे, उही ला ज्ञानी ध्यानी मन ह गोधूली बेला कहिथे। हमर मन के बर बिहाव, कोनो भी शुभ काज गोधूली बेला म होथे, गरवा धरसे के बेरा म होथे। ठीक 6:30 बजे बहुत ही शुभ कार्य छत्तीसगढ़ बर होही। आप मन दिल थाम के बैठे रहो, करेजा थाम के बैठे रहो। कुछ सांस्कृतिक कार्यक्रम हमन उद्बोधन के बाद लेबो, जेमा से छत्तीसगढ़ महतारी 12 मासी के लइका मन ह एक छोटे से अंश दिखाही, भनपुरी के छत्तीसगढ़ महतारी टीम। अउ अभी ये बीच हमर पदाधिकारी मन के कुछ गोठ बात ला सुन लेथन, ओकर बाद पगबंदी जोहार के जोन मुख्य कार्यक्रम हे, वो संपन्न करे जाही। मैं बिना देरी करे हमर प्रदेश सचिव चंद्रकांत यदु जी ला, बाबा भैया ला ये चौरा में बलाना चाहत हौं। बाबा भैया आवय। अउ ओकर साथ में कुमारी बहिनी मन के टीम, आप मन जइसे कि जानत हव, छत्तीसगढ़ में कोनो संगठन के अभी हाल फिलहाल में आंदोलन करत महतारी मन जेल नइ गे, बाबा भैया मन एक कंपनी के अत्याचार अउ दुराचार के खिलाफ जेल गेन, तो हमन कुमारी बहिनी मन घलो अपन टीम के साथ जेल यात्रा करिन। सब झन बर एक बार जोरदार ताली। अउ बाबा भैया हमर बीच उपस्थित हे, मैं बलावत हौं। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, बूढ़ा देव की, बूढ़ा देव की। मोर संग छत्तीसगढ़ महतारी के दलरुआ बेटी कुमारी बाई वर्मा जी हवय, अउ बड़ा गौरव के बात हवय कि छत्तीसगढ़ महिला क्रांति सेना के पहली बहिनी सेनानी हवय, जेन रायपुर के सेंट्रल जेल म 3 दिन अउ 3 रात अपन हक अधिकार बर लड़के गुजारिस हवय। एखर संग म अउ बहिनी मन गे रहिन हे जेल, आज कुछ काम के वजह से, पारिवारिक काम के वजह से ओमन नइ आ पाए हवय। हम उहू मन ला गाड़ा गाड़ा अभिनंदन करत हन, पैलगी करत हन। अउ हमर भाई मन हवय, यहू मन 5 दिन के बलौदा बाजार से जेल म गे रहिन हवय। संगी हो, संगवारी हो, एमेर उपस्थित जम्मो हमर सियान मन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सम्मानित प्रदेश अध्यक्ष अमित भैया जी, डॉक्टर साहब, गिरधर साहू जी, महिला क्रांति सेना के सम्मानित अध्यक्ष लता दीदी, एमेर पूरा छत्तीसगढ़ प्रदेश के जम्मो जिला से जुरियाए सबो सेनानी पदाधिकारी मन, सब ल सादर जय जोहार। अउ ये मैदान के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ प्रदेश के 33 जिला म 3 करोड़ जनता तक ये मैदान के आवाज पहुंचत हवय। वो सब ला सादर जय जोहार करत हौं, पैलगी करत हौं। आज पूरा छत्तीसगढ़ के जनता ला गाड़ा गाड़ा बधाई देवत हौं। अउ हमर पुरखा मन जेन आकाश ले हमन ला देखत हवय, जेखर त्याग अउ तपस्या से आज ये दिन हमला देखे ला मिलिस हवय, आज ये छत्तीसगढ़ प्रदेश हमन ला मिलिस हवय, आज ओखर लोग लइका मन ये प्रदेश के बागडोर ला थामे बर, सत्ता अउ शासन ला चलाए बर, संविधान म लिखे प्रदत्त अधिकार के उपयोग करके सदन तक छत्तीसगढ़ के लड़ाई ला, छत्तीसगढ़िया मन के लड़ाई ला, आवाज ला पहुंचाए बर एक नवा रस्ता, एक नवा आगाज तैयार करत हे। ओखर आज उद्घाटन के बेरा हे। बहिनी हो, भाई हो, नौजवान संगवारी हो, ये जतका जुरियाए हवव, तुंहर 10 साल के पसीना अउ जेल यात्रा के बदौलत आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोंटा, बस्तर से लेके सरगुजा तक, कवर्धा से लेके सरायपाली बसना, छत्तीसगढ़ के कोंटा कोंटा तक आपके काम, आपके परिश्रम, आपके ताकत पहुंच गे हवय। अउ ये प्रदेश म जेन अल्टी पल्टी के सरकार, जेन भाजपा अउ कांग्रेस के सरकार एला बपौती समझे रहिस हवय, अउ छत्तीसगढ़िया मन ला एक नारा का, छत्तीसगढ़िया, बस ई भुलवार के छत्तीसगढ़िया मन के वोट ल खीसा म बोर के हसदेव के जंगल ला काट दिस, अडानी ला पूरा प्रदेश के कोयला ला बेच दिस, शिवनाथ अउ महानदी के पानी ला बेच दिस, इहाँ के भुइयां ला कोड़ कोड़ के खेती किसानी, बारी बखरी के बाद जमीन ला पूरा फैक्ट्री में लेके जोड़ दिस, इहाँ के किसानी ला नष्ट कर दिस। का इही दिन बर हमर पुरखा मन छत्तीसगढ़ के सपना देखे रिहिसे? अउ एला रोकही कोन? 10 साल ले बूता करेंव, जगह जगह आंदोलन करेन, धरना करेन, हमला मिलिस का? बहिनी मन बैठिन, बहिनी मन ला जेल, दू दू दिन, दू दू रात सिमगा थाना में बेड़ के रखिन। रायपुर के सेंट्रल जेल, हसदेव के जंगल बर गिस अमित भैया हा, कतका दिन, 7 महीना ले जेल। का अइसे हमन उपाय करते रहेन? कौन सा गलत मांग करे रहेन? तो गोंदी के मामला देख लो, कोलर के मामला देख लो, ये सब का हे? सत्ता में बैठ के हमरे वोट के ताकत ला सकेल के ये जेन कुर्सी में बैठे मतंग होय, चाहे वो परदेसिया डॉक्टर रमन सिंह होय, चाहे छत्तीसगढ़िया, जेला हम जान के अपन मान के भूपेश बघेल जी ला रहेन, पांच ठा इहाँ ले राज्यसभा के सांसद भेजे का मौका लगिस, काला कुर्सी में भेजिन। उत्तर प्रदेश के ला, बिहार के ला, का इही छत्तीसगढ़िया सरकार हे? इही में भरोसा करबो कि अपन बेटा भाई ऊपर भरोसा करहो? संगी हो, संगवारी हो, बहुत बहुत मैं बधाई देवत हंव। अउ ये शुभ बेला म आज नवरात के, कुंवार नवरात के बेरा हे, सप्तमी के दिन हे, बहुत शुभ बेरा हवय महतारी के। ये बेरा म छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जेन गैर राजनीतिक संगठन हे, आज अपन राजनीतिक इकाई के शुरुआत करे ल जात हे। आप सब ला, पूरा छत्तीसगढ़ प्रदेश ला एक नवा रास्ता देवत हेबे। आवव, जुरेन अउ जुर के एक संग हाथ म हाथ जोड़ के, कंधा से कंधा मिला के छत्तीसगढ़ राज्य के विधानसभा के वो 90 ठा सीट म अपन बेटी बेटा अउ अपन भाई ला वो सीट म बैठारो। 23 साल के बाद नौजवान छत्तीसगढ़ आज तैयार हेबे अपन मताधिकार के प्रयोग करे बर, अपन बेटी बर, अपन बेटा बर, अपन संगवारी बर। मैं फिर से आप सब ला ये महान अवसर के बेरा म, ये साक्षी बने के बेरा म, आप बहुत सौभाग्यशाली हो, मैं बहुत सौभाग्यशाली हवं कि हमला ये अवसर देखे के मौका लगिस हे, एकर संग जुड़े के मौका लगिस हेबे। अउ आज के बाद इतिहास जब भी होही, ये दिन अउ बेरा ला याद करे जाही, ये क्लिपिंग ला देखा के सब झन बताही कि आज के दिन छत्तीसगढ़ ह एक नवा रास्ता चुने रिहिस। बशीर बद्र के एक ठा दू लाइन के साथ मैं अपन बात ला समाप्त कर रहा हूं। हम भी दरिया हैं, हुनर अपना मालूम है, जिस ओर निकल जाएं, रास्ता बन जाएगा। छत्तीसगढ़िया भाई हो, आवो, ये नवा पार्टी आपके पार्टी आय। अब ये चुनाव चिन्ह आप सब ला मिलत हेबे। ये चुनाव चिन्ह ला 3 करोड़ जनता तक, 20,000 गांव तक आप ला पहुंचाना हबे। काल से, आज ये उद्घाटन होए के बाद छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी बहनी अउ भाई मन, आप सब ला आह्वान करत हंव, 17 तारीख के सांझ के 5 बजे आखिरी बटन दबत तक आप ला अब अपन घर म आराम नहीं करना है। जी जान से, प्राण से अपन सब कुछ न्यौछावर करके अपना ये स्थापित करे बर हमला लगना है। आने वाला भविष्य आपके है। आप ला पुनः बहुत बहुत बधाई। सब्बो हमर पुरखा मन ला फिर से एक बार पैलगी करत हंव अउ आप विश्वास दिलावत हंव कि ओखर दिखाए रद्दा म हम आगू बढ़त रहिबो। बहुत बहुत धन्यवाद। बोल छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की जोहार छत्तीसगढ़। बहुत धन्यवाद हमर कुमारी बहिनी ला, बाबा भैया ला, गोपाल भैया ला, सब पूरा टीम ला। एक ठन छोटे से एग्जाम्पल के बाद मैं हमर प्रदेश के बड़का सियान, हमर संयोजक महोदय गिरधर साहू जी ल बलाहूँ। हमर सियान मन कहिथे कि जब बइहा पूरा आथे, बगवा पूरा आथे, ढोड़गा, नरवा, नदिया मन मार तलातल बहे ल धर लेथे, ओ समय मछरी मन ला बड़ा मजा आथे। नान नान कीरा मकोरा पेड़ ले, नार ले गिरथे नरवा में, नदिया में, तो मछरी मन के बड़ा तिहार हो जाथे, टपाटप टपाटप लीलथे। वइसने छत्तीसगढ़िया मन ला लीले हे ये दोनों राष्ट्रीय पार्टी मन ह। बहुत मजा आए हे मन ला। लेकिन अभी अटवा के दिन चलत हे, धान लुए में अभी बेरा हे, खेत मन अटावत हे। आप जाके देखो खेत में उही मछरी मन ह पानी के कमी में तड़पत मरत हे, अउ उही कीरा मन ओला खात हे। तो हमर अब बेरा आए हे, अउ छत्तीसगढ़ में तो हबे हाना, घुरवा के दिन बहुरथे, घुरवा रहेन अब तक, अब हमर दिन बहुरही। बोल छत्तीसगढ़ महतारी की। चुनाव आयोग ह, भारत निर्वाचन आयोग ह हमन ला, हमर पार्टी रजिस्टर्ड करिस सम्मान के साथ, हमला बढ़िया चुनाव चिन्ह भी दे दे हे, जेकर घोषणा करे बर आज सकलाए हन। हल्का पातर में छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोई काम नहीं करे। चाहतेन तो दूसर मन कस प्रेस कॉन्फ्रेंस में बैठ के पत्रकार मन ला चाय नाश्ता खवा के कर देतेन, लेकिन हमर हर काम एक बड़े अंदाज में होथे। पत्रकार भैया मन ला आज के प्रेस विज्ञप्ति अउ लेखा जोखा मिल जही, लेकिन घोषणा होए के बाद, हमर उघारे के बाद आप मन ला आवंटित किए जाही। पत्रकार बंधु मन ला मैं बहुत पैलगी के साथ ये उम्मीद करथौं कि हमन ला छापो, हमू मन ला देखावो। अउ मैं अब बिना देरी करे हमर भैया ला ये मंच मा, ये चौरा में बलावत हौं। अउ सबले ज्यादा जोन राजनीतिक दिशा ये डगर मा रेंगे के हमन ला बिल्कुल शौक नहीं रहिस हे। रेंगना रहितिस त साल भर 2013-14 में, ओकर बाद 15 ल हमन चालू कर देतेन, चुनाव लड़बो, चुनाव लड़बो के लिए। हमन गैर राजनीतिक ही रहना चाहेन। हमला मजबूर करिस, हमरे घर के लइका मन हमला मजबूर करिस, जेन आज सत्ता में बैठे हे। कब तक जेल जावत रहिबो? कब तक हमर महतारी मन जेल जावत रही? अब दूसर ला जेल भेजे के मौका हे। जल्दी चघना भैया, मोला बोले लगथे। तो गिरधर भैया आ गए हे चौरा मा। अब बिना देरी करे मैं हा ये डैश में भैया ल बलात हूँ। बोल छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, बूढ़ा देव की, बूढ़ा देव की। मैं दिखत हूँ, नहीं दिखत हूँ गा? काबर वो डहर अंधियार हे, मोला कहीं दिखत नहीं हे, लेकिन तुमन मोला देखव। आज बहुत गर्व के साथ हमन इहाँ छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तिहार मनाए बर नहीं, तिहार के असली महापर्व में एमेर आके हमन अपन समय ल देके उपस्थित होए हन अउ सबो भाई बहिनी मन ल क्रांति सेना के तरफ से पैलगी हे, जोहार हे। मैं ज्यादा उत्सुकता से लोटपोट हूँ कि मोर सपना, मैं संक्षिप्त में ये बताहूँ कि क्रांति सेना काबर बनिस, का जरूरत पड़ गए। जेकर आज अतका जन सैलाब उमड़े हे। आज अपन खून पसीना के पैसा से के नाम से नहीं आए हैं, सब अपन ईमानदारी के पैसा खर्च करके एमेर उपस्थित हे। सबसे पहली आषाढ़ में पानी गिरथे, त कोन जीव ह पहली निकलथे? मैं आप मन से पूछना चाहत हूं, भिंडोल। आप देखो, पहली पानी गिरही, तब गंदा पानी में बड़े बड़े मेचका मन टर टर नरियावत रहिथे, ओकर सीजन आथे। ओइसने चुनाव आयोग ह चुनाव के घोषणा करिस हे, ये भिंडोल मन ह मंच में या तरिया डबरी में या गांव गली मन में घूमत हे। जेन मन कल पांव परवावत रिहिन हे, तेन मन तुंहर पांव परत हे गली गली में। सोचो, अपन अधिकार ला जानो। आज भी तुम पांव परवावो अउ जितवाए के बाद भी तुम पांव पराओ, ऐसे मत कराओ। तुम जीते के बाद भी पांव परवावो। क्रांति सेना 4 अप्रैल 2015 के ग्राम महुदी से उत्पत्ति होए। एक छत्तीसगढ़िया बहिनी के घर में परदेसिया के द्वारा प्रताड़ित करे गिस अउ ओकर घर में रात के 1 बजे आगी लगा दे गिस अउ नाना प्रकार के वो प्रताड़ित करे गिस, जेकर संयुक्त रूप से हमन कलेक्टर, कमिश्नर, थानादार, राज्यपाल, मुख्यमंत्री सब ला ज्ञापन देन, लेकिन एक ठन कुछ ओमे कार्रवाई नहीं होइस। आज मोला गर्व हे कि अतेक बड़े एरिया में गाड़ी घोड़ा अउ आदमी के उपस्थिति, ये का बतावत हे? एक परिवर्तन के बयार। एक कांग्रेसी प्रत्याशी, ये भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी फिक्सिंग करत हे। मैं लड़हूं त ते डमी प्रत्याशी देबे, ते लड़बे त मैं तोला डमी प्रत्याशी दूहूं। अब हमन ला डमी प्रत्याशी के जरूरत नहीं हे। क्रांति सेना अपन जांबाज बहिनी भाई मन ला प्रत्याशी के रूप में उतारहू अउ यहाँ ले संकल्प लेके जाहू कि हम बहुत ठगा गेन, हमर जमीन जायदाद, मुख्य मार्ग के जतका भी जमीन हे, परदेसिया मन के हाथ लग गे। हमन ला आंखी दिखावत हे। अब हमन ला संकल्प लेना हे, अब इहां से संकल्प लेके जाना हे, जेकर जेकर गांव में, जेन जेन विधानसभा में आदमी हे, उहां अपन बल अउ अपन तन मन धन से वो सगा घर जाओ। ये समय ला बिल्कुल, ये 15-20 दिन के सवाल हे, बिल्कुल खराब नहीं जान देना हे। आज क्रांति सेना ह जतका भी उद्योग जगत में दुर्घटना होवत हे, बड़े बड़े घटना ला अंजाम देवत हे, भाई मन जख्मी होवत हे, मरत हे, कोन भाजपा के, कोन कांग्रेस के कार्यकर्ता ओकर जाके ओकर सही मुआवजा मांगथे? वो हे एक संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना। आज भी जतका घटना के मुआवजा देवाए के काम करे हे, तो मात्र क्रांति सेना करे हे। ये परलोकिया मन कमीशन से फुर्सत नहीं हे। एक झन कहाथे, गंगा जल लेके दारू ला बंद करवाहूं कहिके रिहिसे, त ते 15 साल ले काय करे? तहूं तो रे गदर्रा ल खाय हस। नान घोटाला कोन हे? चिटफंड घोटाला कोन हे? पूछो ओमन ला, जेन मन वोट मांगे ला आवत हे। एला वो घोटाला, ओला वो घोटाला। हमन बस तुहर मन का रचुली का झूलत रहा अउ हमन तुमन जितावत रहन। अब कसम खा के जाओ, समय भी अधिक होवत हे, बहुत अकन बात हमर मुखिया मन ला भी सुनना हे। मैं, आप मन इहाँ आए, इहाँ अपन समय ल देव, आप मन के मैं पैलगी करत हौं। कि आज राजनीति पार्टी के रूप में छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन लॉन्च करही, माने शुभारंभ करही, तो आप मन सुन के जाहू। अइसे मत कहू, "चल पूजा बेरा हो गे।" ये सबसे बड़े यज्ञ हे। अउ ये यज्ञ के लाभ लेके जाके अउ हर भाई बहिनी मन ला बताओ, इही मोर आप मन से पैलगी हे, इही मोर से प्रणाम हे। बोल छत्तीसगढ़ महतारी की। धन्यवाद पैलगी हमर गिरधर भैया ला। अब बहुत बेरा नहीं बाचिस, जेन घड़ी बर हमन सकलाए हन। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अजय यादव ला बलाहूँ माइक मा, ओकर तुरंत बाद ये घोषणा होही। जहाँ तक मैं सोचत हौं, अजय भैया कुछ रणनीति बनाही, कुछ बात ओपन करही, कुछ खुलासा करही। ओकर बाद आखिरी वक्ता के रूप में हमर प्रदेश अध्यक्ष, हमर मुखिया भैया अमित बघेल जी बात करही अउ कइसे पगबंदी जोहार होही अउ वो रस्म ला कइसे निभाबो, ओकर साक्षी आप बनहू, ओकर सहभागी आप बनहू। अउ जेन सियान मन पगबंदी करही, पागा पहिराही, ओमन तैयार रही। ये आशीष ला, ये आशीर्वाद ला क्रांति सेना ला देहे बर। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। अतना भव्य कार्यक्रम हे अउ आप मन के जयकारा में जो जोश, जो रवानगी, वो नजर नहीं आवत हे। छत्तीसगढ़ महतारी के जोरदार जयकारा एक बार मैं आप मन से लगवावत हूँ। मोर पूरा संग दुहू। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। धन्यवाद। अउ एक हमर मूल मंत्र हे, अपन माटी ला, अपन महतारी ला जोहार करथन। एक बार जोरदार जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। आज के ये भव्य आयोजन में आप मन सकलायो, आप मन ला बहुत बहुत आभार, धन्यवाद। हालांकि ये कार्यक्रम आपे के हे, आना आप मन के बनथे, एकर बर धन्यवाद दे के जरूरत नहीं हे, लेकिन मन गदगद हे, प्रसन्न हे। आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी राजनीति के नवा बयार आने वाला हे। आज पगबंदी जोहार होने वाला हे। इही बीच कल हमर छत्तीसगढ़ महतारी के लाडला बेटा, छत्तीसगढ़ महतारी के हीरा, छत्तीसगढ़ महतारी के कोख से उत्पन्न हीरा दीपक दाऊ हमर मन के बीच से अलविदा होगे। ओला श्रद्धांजलि देत हुए ओकर पैलगी करत हौं। अउ आज के कार्यक्रम में हमर प्रदेश के मुखिया गिरधर साहू जी अउ हमर प्रदेश के अध्यक्ष अमित बघेल जी, हमर यशवंत वर्मा जी, हमर चंद्रकांत यदु जी, भूषण साहू जी, देवेंद्र नेताम जी, हमर महिला अध्यक्ष लता दीदी, मोर जिला के भाई अध्यक्ष धीरेंद्र साहू जी, गजेंद्र रथ वर्मा जी, तमाम जतना मोर भाई बहिनी हे, सब ला, जेकर मन के मैं नाम ले पाएंव, तेन मन ला पैलगी करत हंव। अउ जेकर मन के नाम नइ ले पाएंव, ओमन ला दंडवत पैलगी करत हंव, जोहार करत हंव। बहुत सारा बात होइस, अब चंद मिनट के देरी में आपके बीच में पर्दा गिरही, अउ जेकर बेसब्री से इंतजार रहिस, जेकर बर हमन आज जुरियाएन, वो दृश्य आप मन ला देखे ल मिलही, आप मन ला जाने ल मिलही कि हमर नवा पार्टी के नाम का हे, हमर नवा पार्टी के चिन्ह का हे, हमर नवा पार्टी के निकनेम का हे, छोटे से नाम, जेकर हमन नाम लेके नारा लगाबोन, वो का हे, कुछ ही देर में आप मन के बीच में आने वाला हे। लेकिन ओकर बीच में मैं कुछ बात रखना चाहत हूं। हमन ला पीरा रिहिस, का बात के पीरा रिहिस हमन ला? भारत देश में हमू मन एक भाई रहेन, अउ वो भाई के मांग में ओला बंटवारा में छत्तीसगढ़ प्रदेश मिलिस, लेकिन मोर बांटा में आन आन राज के मन आके कांटा मारे के जेन बूता करत रिहिस, तेकर से छत्तीसगढ़िया मन दुखी रिहिस। अउ ये दुखी छत्तीसगढ़िया मन बार बार, बार बार लड़ाई करिस। तेमे डॉक्टर खूबचंद बघेल से लेके ताराचंद साहू, अजीत जोगी तक के जो भी सफर रिहिस, पवन दीवान, डॉक्टर खूबचंद बघेल, चंदूलाल चंद्राकर, तमाम सब प्रयास करिस अउ सब अपन जीव ला ये माटी बर दिस। कई झन नेता के साथ मोला काम करे के अवसर मिलिस। ओकर मन के जाए के बाद यहाँ के राजनीति छत्तीसगढ़ियावादी नेता के रूप में शून्य हो गए रिहिस हे। तब हमन तय करेन, 15 साल के, 10 साल के व्यथा के बाद हमन दुखी होएन अउ एक गैर राजनीतिक संगठन के निर्माण करेन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जेकर नाम हे। अउ ये संगठन लगातार, लगातार, निरंतर छत्तीसगढ़िया मन के हित बर, छत्तीसगढ़िया मन के अधिकार बर, छत्तीसगढ़िया मन के मान सम्मान बर बूता करत आथे, करत आथे। जब गुरु बाबा घासीदास के अपमान करिस, ओकर पोस्टर ला शौचालय में टांगे के दुष्कृत्य गैर छत्तीसगढ़िया मन करिस, तब रायपुर ला बंद करे के काम इही छत्तीसगढ़िया क्रांति सेना करे रिहिस। के चमकत हीरा शहीद वीर नारायण सिंह जी के अपमान करे गिस। वो छत्तीसगढ़ के लाल के मूर्ति ला टोर के बसना में कचरा गाड़ी में जोर के ओला अंते फेंकवा दे गिस। अउ वो अपमान से हमन दुखी होके एक साल के लड़ाई लड़ेन, अउ वो लंबा एक साल के लड़ाई के बाद आज जाके देखो, बसना में हमर लड़ाई हा रंग लाए हे। हमर पुरखा शहीद वीर नारायण सिंह बसना के चौक में तलवार धर के खड़े हे। लेकिन छत्तीसगढ़िया मन के अपमान यहाँ भी होवत हे। उही जेन हमर पुरखा के अपमान करे रहिसे, तेला यहाँ के भाजपा बसना से टिकट दे के सम्मानित करे हे। ये सबले बड़े अपमान हे छत्तीसगढ़िया मन के। का ये अपमान ला सही सकत हन? का भाजपा ला यहाँ से एक भी टिकट मिलना चाहिए? जरा सोचो, अगर भगत सिंह के अइसने अपमान कर दे रहितिस, सुभाष चंद्र बोस के अइसने अपमान कर दे रहितिस, तो का पंजाब के पंजाबी अउ पूरा देश में आगी नहीं लगे रहितिस? अपमान करतिस, तो का ये छत्तीसगढ़ के बेटा बेटी मन उग्र नहीं होतिस? का बंगाली मन उग्र नहीं होतिस? तो जब छत्तीसगढ़ के लाल के अपमान होए हे, तो तुमन कोंदा काबर हो? ये बात मैं पूछना चाहता हूं। का आने वाला चुनाव में ये भारतीय जनता पार्टी ला ओकर दोगलाई के सबक सिखाए बर तैयार हो छत्तीसगढ़िया? जोर से सबक सिखाओ। एकर बाद आखिर में ये लड़ाई रायपुर के कोलर चौक में एक फैक्ट्री है, पार्ले जी फैक्ट्री, वहां के 250 मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला काम से निकाल दिए गिस। ओकर लड़ाई लड़ेन मोर जिला अध्यक्ष धीरेन साहू, मैं, मोर युवा जिला अध्यक्ष गोपी साहू, हमन जेल गेन। हमर साथ तीन झन मोर मजदूर भाई मन घला जेल गए रहिसे। 6 महीना 6 दिन के जेल काटेन। ओकर बाद लड़ाई खत्म नहीं होइस। ओकर बाद हसदेव ला बचाए के जवाबदारी फिर छत्तीसगढ़ के जनता के तरफ से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कंधा में डाले के काम होइस। तेमे हमर प्रदेश के मुखिया अमित बघेल जी 6 महीना जेल काट के अभी-अभी जेल से छूट के आए हे। ओकर बाद भी मैं ह वो केस में अभी तक फरार चलत हंव। मोर मोबाइल कल तक बंद रहिस हे, अउ वो मोबाइल ये पाए के बंद रहिस हे कि मोला ये बूता करना रहिस हे। ये राष्ट्रीय दल के बीच में एक छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल के निर्माण करना रहिस हे। लगातार दिल्ली दौरा करेन, लगातार लड़ाई लड़ेन, वो चुनाव आयोग से लड़ाई लड़ेन, अउ अपन चुनाव चिन्ह अउ अपन पहचान ला लेके आप मन के बीच में आज खड़े हन। कल अगर मोला गिरफ्तार कर ली तो मैं अपन आप ला धन्य मानूं। एकरे साथ मोर लाखों लाखों भाई, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के साथ में भारतीय जनता पार्टी के सरकार हा बदमाशी करिस, दोगलई करिस। मोर जतना भाई मन चिट फंड कंपनी में काम करत रहिस हे, वो मन के माध्यम से ये प्रदेश के पैसा ला लूट के आन आन प्रदेश में लेगे के बूता ला भारतीय जनता पार्टी करवाइस। यहाँ के रमन सिंह, बृजमोहन अग्रवाल, ओकर मन के ऑफिस के जाके फीता ला काटे के काम करे हे। मैं पूछना चाह, जब मोर भाई मरथे, तब ओला 4 लाख, 5 लाख, अभी भिलाई में मोर एक ठाकुर भाई मरे हे, आदिवासी समाज के, ओला 4 लाख, 5 लाख। ये मंच के माध्यम से मैं पूछना चाहत हूं, मोर भाई ला 4 लाख, 5 लाख, उत्तर प्रदेश में हत्या होय रहिस हे, हमर मुख्यमंत्री गए रहिस हे, उत्तर प्रदेश में चुनाव होय, वहां के मृतक मन के, जेकर मन के हत्या होय रहिस हे, वो मन ला 51-51 लाख रुपया दे के आए हे। तब का मोर छत्तीसगढ़िया भाई मन के अपमान नहीं होवत हे? मोर भाई मन के साथ में दुर्व्यवहार नहीं होवत हे? ओकर हक के हनन नहीं होवत हे? मैं आप मन से पूछना चाहत हूं। ये दुख ला देख के, ये तकलीफ ला देख के आज हमन ये स्थिति में पहुंचेन कि छत्तीसगढ़ ला अब एक नया विकल्प दे ला परही। छत्तीसगढ़ ला अब एक नया छत्तीसगढ़ियावादी राजनीति के परिभाषा दे ला पड़ही। आप मन के बीच में अभी यहाँ पर्दा गिरही, अउ ये जब पर्दा गिरही तो आप मन के बीच में वो बयार दिखही, जेन छत्तीसगढ़ियावादी ला दर्शाही, जेन आप मन के हक अधिकार के बात ला लड़े बर रोड से लेके सदन तक के बात करही। आज के मैं बात बताना चाहत हूं अउ कुछ बात मैं छोटे से बात रखत हूं। आप मन ला लगत होही कि इतना पैसा कहां से आ जथे, सोशल मीडिया में लोगन लिखत रहिथे, ये मन तो दलाली करथे, ये मन तो उगाही करथे। एक, सिर्फ एक उगाही या अजय यादव छत्तीसगढ़ महतारी अउ बूढ़ा देव के किरिया खा के कहत हे, अगर उगाही अउ दलाली के एक नया पैसा के भी मोर पेट में अन्न गे होही या मोर घर में लगे होही, तो मैं यही गर्दन उतारे बर तैयार खड़े। ये पैसा कैसे आथे, आप मन ला मालूम है? आज भी, अभी 3 महीना पहली तक के हमर एक कार्यक्रम रहिस हे, मैं बताए रहे हूँ, हमर संगठन के कार्यक्रम रहिस हे, मैं बताए रहे हूँ कि 12 लाख रुपया कर्जा में हन हमन। वो कर्जा ला उतार के अब वो कर्जा 8 लाख रुपया हे। वो बोलिस, अरे आन आन जगह में बहुत कमा लेथन भैया, आप ला जो देना होही दे दुहूं, नहीं देना होही मत दुहूं, लेकिन मैं माइक लगाहूं, पंडाल लगाहूं, कुर्सी लगाहूं, अउ ये कार्यक्रम ला सफल बनाए में महूं योगदान दूं। अइसे हमर भाई कहत हे, अइसे क्रम। ये जो खाना आप मन के बीच में हे, ये कहाँ ले आए? दो झन मिल के बोलिस, भैया खाना के जो खर्चा होही हमन देबोन। नाम ला भर मत बताहू, काबर कि हमन दूसर दूसर पार्टी से भी जुड़े हन। अइसे हमर मन के कार्यक्रम होथे भैया हो। आज बिहिनिया जिला अध्यक्ष के फोन आइस, भैया मैं कइसे करंव, मैं तो चुनाव नहीं लड़ सकंव, अइसे मोला लगत हे। मैं बोलेंव, का होगे धीरेन? आहूं, अउ आप मन आके एमे 200-200, 400-400, 500-500, 10-20, जतना रुपया रही, ततना ला डाले के काम करो, ओला बिछा दो। वो पैसा ला हमन रायपुर ग्रामीण के चुनाव में उपयोग करबोन अउ मोर धीरेन भाई ला रायपुर ग्रामीण के विधायक बना के लानबोन। अगर हमन ये काम ला नहीं करेन, अगर हम ये विधानसभा के चुनाव ला नहीं लड़वाएन, अगर धीरेन ला नहीं लड़वाएन, धीरेन के जगह में कोई दूसरा प्रत्याशी दे देन, एक भाई 100 रुपया डाल दिस, अभी रुक जाओ बहिनी हो, अभी रुक जाओ भाई हो, डालहू। बहुत बहुत धन्यवाद। मोर आह्वान ला सुन के आप पैसा के झड़ी लगना चालू हो गे। धीरेन, तोला जनता आशीर्वाद दे हे, तैं आज ले रायपुर ग्रामीण के विधायक हच। बैठ जाओ, बैठ जाओ, दो शब्द कहना हे मोला, ओकर बाद यहाँ पे आगाज होही, ओकर बाद पैसा डालत रहू, पैसा दे के क्रम रुकना नहीं चाहिए, निरंतर दुहू। अगर यहाँ से हमन गोपी ला चुनाव लड़ा देन, शिवेन ला चुनाव लड़ा देन, कोई ला भी चुनाव लड़ा देन, तो ये बात जनता कही कि ये मन के सेटिंग हो गे हे। काकर से? भाजपा वाला मन से। काकर से? कांग्रेस वाला मन के साथ में। एकर मन के सेटिंग हो गे, तेकर पाय के ये मन बैठार दिस। मोर प्रत्याशी कोई हाल में नहीं बैठे। ये छत्तीसगढ़ महतारी के लाल हे। ये भाजपा अउ कांग्रेस आई चोर चोर मौसेरा भाई के भाई नहीं हे। अब ये राजनीतिक दल बन गे हे, ये राजनीतिक दल में खुल के बात करहूं, ये राजनीतिक दल हा खुल के छत्तीसगढ़ियावाद के बात करही। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन जगह में खड़े रही। अगर ये राजनीतिक दल हा एती ओती रेंगे कोशिश करही, भाजपा कांग्रेस के रास्ता में रेंगे काम करही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना यहू राजनीतिक दल ला बजाय के बूता करही। अब मोर जतना भाई मन हे, यहाँ हमन राजनीतिक दल के घोषणा करने वाला हन। मोर जतना भाई हे, मोर तीन गिनती होते ही यहाँ के जो पर्दा के गिराने वाला काम हे, ओला आप मन ला करना हे। गजब कलेचुप गुंगवाएन, गजब कलेचुप गुंगवाएन, अब भभक के आगे बढ़ना हे। छत्तीसगढ़ बर जीना हे संगी, छत्तीसगढ़ बर मरना हे। एक, बैठ जाओ, बैठ जाओ। राजनीतिक दल के पर्दा गिरने वाला हे, नाम आप मन के बीच में आने वाला हे। जैसे मैं तीन कहूं, ये पर्दा गिरही अउ आप मन ला छाप अउ राजनीतिक दल के नाम देखे ला मिलही। एक, वीर नारायण, दो, गुंडा घुर के आतंक। खेलत हे परदेसिया मन अरपा पैरी के कोरा। धान के कटोरा, तेंदू मउहा के बोरा, लूटत हे परदेसिया मन अरपा पैरी के कोरा। बिगड़त हावय राज में दाई, कलपे ओखर कोरा। परदेसिया के कनिहा ला मिलके सब अब तो टोरा। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। भाखा हा नंदागे, मीठ बोली हा गवागे, छत्तीसगढ़ी बोले बर छत्तीसगढ़िया लजागे। भाखा हा नंदागे, मीठ बोली हा गवागे, छत्तीसगढ़ी बोले। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़ महतारी। अपन लइका के राज आही। जात पात के करो बिदाई। जात पात के करो बिदाई। अब इही गोटानी ल धर के परदेसिया मन के मुड़ी म फंसा के खींचना हे छत्तीसगढ़िया मन ला। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मैं सबो भाई मन से निवेदन करत हूँ, मंच से उतर जाओ, कार्यक्रम अभी बाचे हे। सबो झन मंच से उतर जाओ। रुक ना, रुक ना। हाँ, मैं निवेदन करत हूँ, ये गाना ला बजाओ अउ जानदार शानदार प्रस्तुति अभी आप मन के बीच में बाकी हे। मोर रग रग मा हे दया मया, मैं महाभारत के गीता आंव। मोर भुजा में लाखन लोग पले, मैं घर हारे जग जीता आंव। मोर नरी म जुन्ना झूलव रे, मैं बजुर साही या छाती आंव। मैं छत्तीसगढ़ के माटी आंव, मैं छत्तीसगढ़ के माटी आंव। वीर नारायण सिंह जागही, गुंडाधुर के आतंक छाही। राजा बने हे जो परदेसिया, अपन लइका के राज आही। झन बनव रे सबले कोढ़िया, जागव रे छत्तीसगढ़िया। झन बनव रे सबले कोढ़िया, जागव रे छत्तीसगढ़िया। धान के कटोरा, तेंदू मउहा के बोरा, लूटत हे परदेसिया मन अरपा पैरी के कोरा। धान के कटोरा, तेंदू मउहा के बोरा, लूटत हे परदेसिया मन अरपा पैरी के कोरा। बिगड़त हावय राज म दाई, कलपे ओखर कोरा। परदेसिया के कनिहा ला मिलके सब अब तो टोरा। भाखा हा नंदागे, मीठ बोली हा गवागे, छत्तीसगढ़ी बोले बर छत्तीसगढ़िया हा लजागे। भाखा हा नंदागे, मीठ बोली हा गवागे, छत्तीसगढ़ी बोले बर छत्तीसगढ़िया हा लजागे। जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। बहुत बहुत बधाई, गाड़ा गाड़ा बधाई सब्बो छत्तीसगढ़िया भाई मन ला, छत्तीसगढ़ के निवासी मन ला, छत्तीसगढ़ के रहवैया मन ला। जोहार छत्तीसगढ़। अतेक रहस्य, अतेक सस्पेंस, महू तक ल नहीं बतावे बोलैया ला, मैं काय बताहूं, नहीं बताना है मोरोस तो आज उघर गे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी, आप मन के खुद के पार्टी, अपन घर के पार्टी। अब एती ओती वोट ला खैता मत करो। सब ला बधाई देते हुए अब कार्यक्रम हमर मुखिया मंच में आही, पगबंधी जोहार होही, ओकर बाद एक हमर मेहनती भाई मन जेने चुनाव के हेल टटोले बर गांव-गांव के दौरा करिस, लगभग 50-60 विधानसभा में जाके मन ह अपन पर्यवेक्षण करिस और वहां से आवाज उठिस, नहीं लड़ना चाहिए, कौन लड़ना चाहिए, पूरा मेहनत और एक पैसा संगठन के ले बिना अपन संसाधन में ओमन किंजरिस, अपन नौकरी पानी व्यवसाय ला छोड़ के ओकरो मन के हमन एक पटका सम्मान करबो। लेकिन वो पगबंदी होए के बाद सब भाई मन रही। अब मैं निवेदन करत हूँ और एमेर बलावत हूँ अमित भैया ला, संगे संग जेन मन पगबंदी जोहार के रस्म करही, हमर सियान, गांव के सियान मन के हाथों और सब झिन, हाँ, ये बड़का रस्म हो गे, खुशी के पल हे, थोकन खुशी ला अपन संयमित रह के अपन अपन जगह पोगरा के बैठो। हमर सियान मन ला मैं हा बलावत हूँ, दयाराम निषाद जी, धनवाराम साहू जी, सालिक धू जी, मंगल निषाद जी, ललित बघेल जी, झुमुक यादव जी, अशोक ढीढे जी, सबो सियान मन आवे। और सबले मैं विशेष तौर पर हमर बबा विष्णु बघेल जी ला भी ये मंच में बलाहूँ पगबंदी के रस्म ल निभाए बर। सब झिन मंच में आवो, साथ में हमर मुखिया अमित बघेल जी मंच में आवे। पगबंदी, जैसे कि आप मन जानत हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, सब झिन बैठो पहली, अगर नहीं बैठो तो मैं बोलते रहूं, मोरे भाग जाहू। जल्दी से जल्दी जगह में बैठो अपन। अउ एक नीति के मौत हो हे, छत्तीसगढ़ के दोहन और शोषण के मौत हो हे। अब नवा प्रकार के राजनीतिक परंपरा चलही। जोहार छत्तीसगढ़ पार्टी सबसे अलग हट के पार्टी रही। अउ लगभग छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो जो हमन परिकल्पना, जोन संकल्प और जोन हमन चीज मन ला बहुत अनुशासन से करथन, वो चीज मन भी लगभग लगभग लागू रही। कुछ चुनाव आयोग के मजबूरी रहिथे, तो वो सब ला भी नॉर्म्स ला, कंडीशन ला देखे लगही। हाँ, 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 हाँ। हाँ, नाम ला सियान मन, धीरेन भाई देखो सियान मन कहाँ हे, दयाराम निषाद जी, धनवाराम साहू जी, मंगल निषाद जी, सालिक ध्रुव जी, ललित बघेल भैया, झुमुक यादव जी, अशोक ढीढ़ी जी, जम्मो सियान आवय चौरा में। अउ संगे संग हमर बड़का पदाधिकारी अउ एमेर बैठे सियान महतारी मन भी तीरे तीर में रहय, साक्षी रहय ए समय के। कहाँ है जी? कहाँ है सियान? आए बर। गंगा भैया, गंगाराम जांगड़े जी मंच में आवय। तुमन मंच में आ जावव। अब जेन रस्म हे, बड़े बेटा ला, जिम्मेदार बेटा ला, जेन पूरा घर के बागडोर संभालथे, अइसनहा बड़का बेटा के पगबंदी करे के, अउ हमर बीच में ये पार्टी के पगबंदी जोहार होए के बेरा आगे हे। मैं बहुत श्रद्धापूर्वक जतना हमर सियान मन के नाम ला हमर भैया ले हे, ओकर मन से मैं निवेदन करत हौं कि आप मन मंच में आ जाओ। बहुत ज्यादा देरी के अब बेरा के कार्यक्रम नहीं है, बहुत जल्दी पगबंदी जोहार होही। ओकर बाद हमर प्रदेश अध्यक्ष के उद्बोधन होही अउ उद्बोधन के साथ हमर आज के ये कार्यक्रम के समापन रायपुर ग्रामीण जिला के अध्यक्ष भाई गजेंद्र वर्मा के द्वारा किए जाही। मैं फिर से एक बार नाम पढ़ देता हूँ। इहाँ बाजू में खाना के व्यवस्था हे अउ सामने में सुलभ शौचालय हे, जेन ला भी जाना होही जा सकत हो, सुलभ के भी व्यवस्था हे। अउ बाजू में हमर मांदी भात के व्यवस्था हे। कार्यक्रम चलत हे तो भी खा सकत हो, कार्यक्रम के बाद भी खा सकत हो। कोनो ला बिन खाए नहीं जाना हे, ये मैं आप मन से निवेदन करत हूँ, विनती करत हूँ। मैं साथ में मैं सियान मन से निवेदन करत हूँ, सर्वप्रथम दयाराम निषाद जी, धनवाराम साहू जी, मंगल निषाद जी, सालिक ध्रुव जी, ललित बघेल जी, झुमुक यादव जी, अशोक डीडी जी, आप सबसे निवेदन हे कि आप मन मंच में आवव अउ राजनीति के, छत्तीसगढ़ियावादी राजनीति के बयार पगबंदी जोहार के कार्यक्रम ला सफल बनाए बर अपन योगदान दो। मैं फिर से एक बार साथ में मैं एक अउ आप मन ला बात बताना चाहत हूं। अभी जो पहला चरण के मतदान के आखिरी तारीख 20 तारीख रहिस हे, तेमे हमर चार कैंडिडेट अपन अपन नामांकन ला जमा कर दे हे। ओकर मन के नाम हे सर्वप्रथम राजनांदगांव से मनीष साहू, मनीष देवांगन, क्षमा चाहूं, मनीष देवांगन। दूसरा नाम हे कवर्धा से आशीष चंद्रवंशी। तीसरा नाम हे तीसरा नाम हे खैरागढ़ से टेकराम भाई। चौथा नाम हे भगवती मिरज बहिनी। ये फारम भरे हे पंडलिया से। अमित भैया हमर बीच आ गे हे, जेन ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना के नेतृत्व करत हे अतेक दिन ले। गिरधर भैया हमर बीच में हे, लता राठौर जी हमर बीच में हे, प्रदेश पदाधिकारी मन घला आ जाए अउ संग में चुनावी पर्यवेक्षक के रूप में, जिला प्रभारी के रूप में लगभग एक महीना प्रदेश अपन अपन क्षेत्र के दौरा करके हमर बीच में बहुत मेहनत भरे काम करिस। बड़े बड़े राजनीतिक दल जेन काम ला, बूता ला नहीं कर सके, तेमा हमर लइका मन बहुत सुंदर ढंग से दौरा करके अपन खर्चा में, अपन मोटर गाड़ी में, अपन रोजी रोजगार ला छुट्टी लेके ये बूता ल करे हे। बहुत बड़ यह योगदान हे। छत्तीसगढ़ के जो राजनीति दशा दिशा अब जरूर बदलही। जैसे कि मकर संक्रांति होथे अउ सूर्य उत्तरायण हो जाथे, वैसने आज के बाद, 21 अक्टूबर के बाद छत्तीसगढ़ के फिजा में एक अलग से आप ला गर्मी महसूस होही। काबर के जोहार छत्तीसगढ़ पार्टी आ गे हे, अब मौसम में, बयार में बदलाव जरूर आही। ओ छत्तीसगढ़ महतारी की जय। पार्टी के कैंडिडेट मामा तुहर घर, तुहर गांव कोती खड़े हे, फूफा जी तुहर गांव कोती खड़े हे, कका ससुर, ममा ससुर, मौसा ससुर, मितान, सब ल बताओ कि अब छत्तीसगढ़ियावादी पार्टी ला अपन वोट ला दो, अपन वोट ला ये शोषक मन ला बिल्कुल मत दो। पत्रकार भाई मन अतेक जुआर ले अगोरत रहेव, थोरकन अउ हमर मन से विज्ञप्ति, हमर मन के आज के जो कार्यक्रम, भविष्य के कार्य, वो तैयार हे, आप मन लेके जाहू। हमर लइका मन, काकर तीर हे? मुकेश तिवारी जी से आप ले जाहू, मंच के पास हे। ज्यादा होही सामने टेबल तो लगे हे ना, ओमा एक लइका बैठ जाही। अउ आगे के जोन अभी हमन पहला चरण के कुछ नाम हम आप ला बताए हन, अउ दूसरा चरण में मुख्य सीट मन हे, बहुत अकन संख्या में, अधिकांश सीट में हमर प्रत्याशी उतरही, जेकर लिस्ट, पहला लिस्ट, दूसरा लिस्ट आप ला बहुत जल्दी जल्दी मिलही। ओकर बर एक पत्रकार वार्ता लेके अउ हमर अपन घोषणा पत्र ला भी वही में देबो। हमर सियान मन के, आम जनता मन के हाथ से आज पगबंदी होए हे। वीआईपी कल्चर जोहार छत्तीसगढ़ पार्टी में नहीं रहय, चाहे ये सरकार में अभी आ जाही तो वीआईपी कल्चर नहीं रहय। कतका सामान्य ढंग से आप देखत हव, हमर मूल जो संस्कृति हे छत्तीसगढ़ के, पगबंदी के, पागा बांधे के जो मूल संस्कृति हे, आज भी हम ओकरे अनुसार अपन राजनीतिक पार्टी के शुरुआत करे हन। अब गोटानी भेंट करके ये हमर चुनाव चिन्ह हे, जइसे हमर वक्ता मन बताइस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मुख्य चिन्हारी तीन रंगिया लाठी, चुनाव आयोग ओकरे से मिलते जुलते बबा के गोटानी हमन ला देहे चुनाव चिन्ह के रूप में। बबा के गोटानी कई ठन बुता आथे, गरीब मन के सहारा हे, बीमार व्यक्ति, कमजोर व्यक्ति एला टेक के रेंगथे, अउ जब बैरी अउ बेईमान आथे, त इही गोटानी में खींच के सुधारे के घलो काम आथे। वीर नारायण सिंह जागही, गुंडाधुर के आतंक छाही, राजा बने हे जो परदेसिया, अपन लइका के राज आही। झन बनौ रे सबले कोढ़िया, जागौ रे छत्तीसगढ़िया, झन बनौ रे सबले कोढ़िया, जागौ रे छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। धान के कटोरा, महुआ के बोरा, लूटत हे परदेसिया मन अरपा पैरी के कोरा। धान के कटोरा, महुआ के बोरा, लूटत हे परदेसिया मन अरपा पैरी के कोरा। बिगड़त हावय राज में दारी, तंग ओखर घोड़ा। परदेसिया के कनिहा ला मिलके सब भाखा हा नंदागे, मीठ बोली हा गंवागे, छत्तीसगढ़ी बोले बर छत्तीसगढ़िया लजागे। भाखा हा नंदागे, मीठ बोली हा गंवागे, छत्तीसगढ़ी बोले बर छत्तीसगढ़िया लजागे। जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई, जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। इही बीच हमर सियान, हमर बबा, मोर बबा अउ आप मन के भैया अउ कका विष्णु बघेल जी अपन 2 मिनट में कुछ बात रखना चाहत हे। मैं बहुत ज्यादा नहीं बोलंव, काबर सब झन हमन जेन ल पगबंदी करेन तेला सुनना चाहत हो। अब चूंकि अब पार्टी राजनीति करही, तो राजनीतिक विषय में मैं कुछ बोलना चाहत हूँ। मोर आशीर्वाद हे अमित ला, ओकर पूरा टीम ला, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला। राजनीति जब हम करथन, तो सियान मन ला सुरता करके, जैसे हमन बूढ़ा देव ला प्रणाम करथन, वैसने मैं ह अपन बूढ़ा देव मन ला प्रणाम करत हूँ। महानदी के तीर में बैठे राजिम माता ला, अउ मनखे मनखे एक समान केहे गुरु घासीदास ला, अउ छत्तीसगढ़ के स्वाभिमान के प्रतीक शहीद वीर नारायण सिंह ला अउ डॉक्टर खूबचंद बघेल ला। डॉक्टर खूबचंद बघेल छत्तीसगढ़ राज के कल्पना जब अंग्रेज मन नहीं भागे रहिस तब ले करे रहिस हे, 1946 में कर डरे रहिस हे। अउ आज मैं देखथंव छत्तीसगढ़ राज बने के 23 साल बाद छत्तीसगढ़िया मन के यदि कोनो सही लड़ाई लड़इया हे तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी हे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी। अउ हमन राजनीति काबर करत हन? हमन राजा बने बर राजनीति करत हन। ये प्रदेश के सत्ता ला अपन हथियाए बर राजनीति करत हन। ये चीज ला याद रखो। आप ला ये प्रदेश के हुक्मरान बनना हे, ये प्रदेश के मुख्यमंत्री बनाना हे। मैं अमित के कका हूँ, मैं आशीर्वाद देवत हूँ, आज ये अवसर पे आशीर्वाद देवत हूँ। मैं आप सबके भी कका हूँ, काबर कि मैं अमित के कका हूँ। लेकिन एक झन कका खुदे मुख्यमंत्री केहे म बैठे हे, तो मैं चाहत हूँ कि मोर जतका सक्षम जेन मोर भतीजा मन हे, ओ मन सब सत्ता ला हथियाए। तो साथी, ओछों की शाबाशी में फसल ओन्हारी बोई मैंने, असमय हाय मटासी में, अंतिम बासी को साधा निज यौवन पूरनमासी में, संत कबीर मिले मुझको बस छत्तीसगढ़ के बासी में। बासी के गुण कहूँ कहाँ तक, इसे न टालो हाँसी में। ये डॉक्टर खूबचंद बघेल के कविता सुनावत हंव। विदुषी भी प्रख्यात यहाँ थी, राजनीति भर देती है यह। कोन ह राजनीति भर देथे? हमर बासी ह। राजनीति भर देती है यह बूढ़े में सन्यासी में, राजनीति भर देती है यह बूढ़े में सन्यासी में। अउ बूढ़ा काला कहाथे? डोकरा डोकरा मन तको मंत्री बने हे, विधायक बने, तेन ला कहाथे। अउ सन्यासी काला कहाथे? हमर पटका पहिन के पवन दीवान ह राजनीति में कूद गे। तो राजनीति भर देती है यह बूढ़े में सन्यासी में। अउ लक्ष्मी भी प्रख्यात यहाँ थी, लक्ष्मी भी प्रख्यात यहाँ थी, जो लक्ष्मी थी झांसी में, जो लक्ष्मी थी झांसी में। अउ काला कहाथे झांसी की रानी? हमर दीदी, ये जेन सांसद रहिस हे सतनामी समाज से, हमर माता, मिनी माता, ओला झांसी की रानी केहे डॉक्टर खूबचंद बघेल। तो राजनीति भर देती है यह बूढ़े में सन्यासी में। और स्वर्गीय नेता की लंबी मूछें भी बढ़ी हुई थी बासी में। अरे बासी के गुण कहूँ कहाँ तक, इसे न टालो हाँसी में। गजब विटामिन भरे हुए छत्तीसगढ़ के बासी में, गजब विटामिन भरे हुए छत्तीसगढ़ के बासी में। तो बासी गुण सुनाएंव, हम सब बासी खाथन, बोरे खाथन, अउ वो विटामिन के जोश ला ये चुनाव में हमला दिखाना हे। अउ मैं आप सबसे अनुरोध करहूँ कि गोटानी के बटन ला दबाना हे अउ परदेसिया मन ला हराना हे। अतके कहि के अंत में मैं आपसे चाहूँ कि छत्तीसगढ़ महतारी के मोर संग जय बोलाहू, सब बुलाए हो आप तो मोरो संग बुलाहू। छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़, जय भारत। बहुत बहुत धन्यवाद बबा ला। अउ अब मोर निवेदन हे, मोर अर्जी हे, हमर सेनानी, हमर कैडर कि ये चौरा ला खाली कर दें जल्दी से जल्दी। अमित भैया ला सुनबो। अउ ये प्रदेश के आगे तरुणाई ह अंगड़ाई कइसे लिही, ओला सुनबो। अउ कॉन्फिडेंस के कोई कमी नहीं हे, काबर के 10 साल से हमन संगठन जोड़ेन, 10 साल में हर जिला में हमर कैडर उपस्थित हे। हमर नौजवान लइका मन, महतारी बहिनी मन बूता करत क्रांति सेना में, सब अपन राजनीतिक विंग में बूता करही। पैसा जेन दान देना चाहत हे, आके एक एक करके आके पैसा दान दे। अउ सब ल मैं गोहरावत हंव, अपन अपन जगह में बैठो, अपन अपन जगह ल पोगरा के बैठो, नहीं तो सीट भर जाही, जगह नहीं पाहू, पूरा मैदान भरे हुए हे। अब बहुत जल्दी अमित भैया ला सुनबो हमन। जोत जंवारा के दिन हे, घर में शीतला दाई, महामाई अउ हमर कंकालीन दाई के आराधना घला करना हे, दिया बाती जलाना हे। चौरा ला जल्दी रिता करो, सामने के परछी ला जल्दी रिता करो। अपन अपन कुर्सी में बैठो। अउ आखिरी में मांदी भात फेर परही, एक संग बैठ के जूठा पारबो, एक संग बैठ के पतरी पारबो, खाना खा के भोजन लेके ही अपन अपन घर जाबो। अउ ओकर पहले जैसे कि हमर अगोरा रहिसे, जेन सियान मन हमर भैया ला पागा पहिरा के पगबंदी के रस्म ला करिस, मैं जतका जल्दी आप मन ये चौरा ल रिता करहू, ओतके जल्दी डायस मा भैया ला बलाहूं। सब झन अपन अपन जगह में बैठो, जल्दी बैठो। एक फिल्म आए रहिस बहुत दिन पहली, जोहार छत्तीसगढ़, जेकर फिर से यूट्यूब चैनल में रिलीजिंग करही राज साहू भाई ह 1 नवंबर राज्य सिरजन के दिन। इहो घोषणा ल सुन के आप मन 1 नवंबर के देखू, अउ 5 नवंबर के आप सब ला भाटापारा म सकलाना है। अउ फिलहाल अपन अपन जगह पोगरा के बैठो अउ गोटानी ला सुरता रखो। गोटानी हमर सियान मन के हाथ में रहिथे। घर के सबसे बड़े बुजुर्ग मन गोटानी ल रखथे। बेरा बखत में टेक के रेंगथे अउ घर में कोनो चोरहा खुसरथे तो उही गोटानी में गुचनथे घलो। तो ऐसे हमर निशान, प्यारा निशान, बहुत बढ़िया निशान। पगबंदी हो चुके भैया के, अउ हमर पागा घला छत्तीसगढ़िया स्टाइल में। आजकल बर बिहाव म आने आने दूसर दूसर जगह के स्टाइल में पागा बांधथे, ओकरो हमन विरोधी हन। ये पागा बांधो आप, अउ परघनी करो, नाचो कूदो, सब परंपरा हमर खुद के होना चाहिए, हमर वोट हमर खुद घर के होना चाहिए, घर बर होना चाहिए। अब बिना देरी करे मैं हमर मुखिया अमित बघेल जी ला ये माइक में बुलावत हूं। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। भैया के गोठ बात के तुरंत बाद हमर कलाकार भाई मन, छत्तीसगढ़ महतारी पार्टी भनपुरी के नाने नाने लइका मन बारामासी गीत के प्रस्तुति करही, जेमा छत्तीसगढ़ के सबो संस्कृति संघराही। चश्मा ल कोन रखिस? हो गे गा? अब मैं बोलंव। खोचका खोचका अलग अलग महतारी के जयकारा लगाएन। पूरा तरन्नुम के साथ, एक साथ छत्तीसगढ़ महतारी के पैलगी करबो। तैयार हो? बोलो छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। मैं भैरा हो गया हूं का? मोला जय सुनावत नहीं है ठीक से। दोनों हाथ उठा के पूरा तरन्नुम के साथ। एकर बाद चना आलू भाटा अउ कढ़ी साग चुरे हे, दबाबो जोर से। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, बूढ़ा देव की, बूढ़ा देव की, बुढ़ाल पेंता, बुढ़ाल पेंता। लके, का करत हव ओ कोती? अउ सब ला एती बलाव। राजनीतिक दल के शुरुआत नहीं होय, कोंटा राजनीति शुरू हो गे। मोर सबो भाई मन से निवेदन हे कि एक कति आकर के गोठियाव बतराव, हमू मन सुन। आज नवा राजनीति के, छत्तीसगढ़ियावादी राजनीति के नवा बयार हो गे, पगबंधी जोहार। बहुत अकन बात आइच छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सरलग बुता करे तेकर बखान होइस ये मंच के माध्यम से। हमार प्रदेश के पदाधिकारी मन बहुत ठीक से बात ल रखे। अउ राजनीति में लोगन मन मोला कहिन कि अब थोड़ा सेवर होए लागही, राजनीतिक दल बनत हे। मैं आप ला वादा करत हंव, राजनीतिक दल भी जतका ताकत के साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ियावाद बर बूता करे हे, ओतके ताकत के साथ ये राजनीतिक दल भी छत्तीसगढ़ियावाद बर बूता करही। जब राजनीतिक दल नहीं बने रहिस हे, त हमन ला घेरी पई जेल ओलियाइस। चाहे डॉक्टर रमन सिंह जी के सरकार हो, चाहे भूपेश बघेल जी के सरकार हो, हमन जेल जाए से नहीं डर्राएन। अब एक बात ये मंच से कहना चाहत हंव, बताना चाहत हंव, पहिली छत्तीसगढ़िया मन कहंय कि भइया मैं डौकी लइका वाला आदमी हंव, मोर एक झन कमइया हंव, एफआईआर में मोर नाम दर्ज हो गे, कटवा दे। अउ आज दिन हे जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जाबाज सेनानी भाई बहिनी मन किथे कि हमर मन के जेल जाए के पारी कब लगही, ये परिवर्तन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया क्रांति सेना करे। अउ मैं ये मंच के माध्यम से बताना चाहत हंव मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला, जोहार छत्तीसगढ़ पार्टी अब छत्तीसगढ़िया मन ला जेल नहीं भेजय, अब छत्तीसगढ़िया मन ला प्रदेश के महापंचायत विधानसभा में भेजे के काम करही। अउ 2024 के चुनई म छत्तीसगढ़ियावादी भाई बहिनी मन ला देश के महापंचायत लोकसभा में भेजे के काम करही। हमार धीरेन्द्र भाई कहत रहिसे कि डमी प्रत्याशी देवत हे, राष्ट्रीय राजनीतिक दल के मुखिया मन अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना वादा करत हे, ये मैदान में फुंडहर के पैलगी करत हे अउ कहत हे, ओमन डमी प्रत्याशी देवत हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी छत्तीसगढ़ियावादी डोमी प्रत्याशी दे के काम के। सीधा में सीधा नहीं तो डोमी करी आंव रे मैं छत्तीस। एमन आज तक ये सोचे, भोला भाला हे छत्तीसगढ़िया। माननीय चुनाव आयोग हमर मन के हाथ में राजनीतिक दल के अब भाला दे के काम करे हे। हमर सम्माननीय प्रदेश महिला अध्यक्ष जी कहत रहिन हे कि हंसिया नहीं तलवार धरना हे। मैं बधाई देना चाहत हंव, हमर पूरा संविधान अधिकार दे हे वोट के, ये वोट के तलवार से ये परदेसियावादी ताकत मन ला वापस भेजे के काम करना हे। छत्तीसगढ़िया चाहे कोनो जगह रहय, हमेशा छले गे हे। झंडा झोला उठाही छत्तीसगढ़िया, टिकट पाही आन प्रदेश के। झंडा दरी उठाही छत्तीसगढ़िया, राज्यसभा में आन प्रदेश के। दरी उठाही छत्तीसगढ़िया, समोसा जलेबी बांटही छत्तीसगढ़िया, लोकसभा में आन प्रदेश के। अब छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला दिल्ली दरबार से टिकट लाय के जरूरत नहीं हे। अब छत्तीसगढ़ महतारी के अचरा में विधानसभा लोकसभा के टिकट हे। अचरा छोड़ाव, टिकट ला झोंकाव, विधानसभा जाव, लोकसभा जाव, जिला पंचायत जाव, जनपद पंचायत जाव, पार्षद बनाव, महापौर बनाव। आज दाई हा, हमर छत्तीसगढ़ महतारी हा अपन अचरा में टिकट राखे हे, अउ ये टिकट अमित बघेल के नो हे, ये टिकट मोर बूढ़ा देव के, मोर छत्तीसगढ़ महतारी के, ओकर आल औलाद मन के अधिकार हे, ओकर मन के हक हे, जब चाहे ले ले, जब चाहे सदन में जाए। अब आज ये जोन पगबंधी जोहार अमित बघेल के मुड़ में खापे गे हे, ये अमित बघेल के मुड़ में नहीं खापे गे। ये तमाम छत्तीसगढ़ियावादी, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के ऊपर ये पागा बांधे गे हे। अउ पागा के मतलब होथे प्राण छूट जाए, लेकिन छत्तीसगढ़ियावाद नहीं छूटना चाहिए। बड़े बड़े राजनीतिक दल के मन बड़े बड़े घोषणा करत हे। आहे मोर चिट फंड कंपनी के, चाहे वो निवेशक होवय, चाहे अभिकर्ता होवय, आय तो छत्तीसगढ़िया राष्ट्रीय राजनीतिक दल के मन हमेशा लूटे के काम करे हे, छले के काम करे हे। मैं ये मंच के माध्यम से मोर चिट फंड कंपनी के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, निवेशक मन ला ये वादा करत हंव, जेन दिन छत्तीसगढ़ियावादी सरकार बनही, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार बनही, तो सबसे पहली काम आपके काम ला करके दिए जाही, आप ला पैसा लहुटाए जाही। हमर बिहान योजना के बहिनी मन प्रताड़ित होवत हे। सरकारी योजना आहे, लेकिन मोठ होवत हे केंद्र सरकार अउ राज्य सरकार के अधिकारी मन। अगर सरकार आही छत्तीसगढ़ियावादी पार्टी के, छत्तीसगढ़िया जोहार छत्तीसगढ़ पार्टी के, तो हमार जोहार छत्तीसगढ़ के बहिनी मन ला सर्वोच्च पद में रख करके जेन छत्तीसगढ़िया बहिनी मन के साथ में गड़बड़ होवत हे, ओला ठीक करे के काम करे जाही। अउ एक बड़े बात, जेन बात ला मैं कहना चाहत हूं, पहली हमन धरना स्थल बूढ़ा तरिया में बैठ के आंदोलन करन। अभी सरकार ह परदेसिया मन के बात ल मान के तूता में धरना स्थल बनाए हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के किरिया हे, जेन दिन जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार बनही, एक छत्तीसगढ़िया ला आंदोलन करे बर नइ दन, सबके मांग ला पूरा करे जाए। अउ वो आंदोलन के जगह ला आरक्षित करे जाही, आन प्रदेश ले आहे तेकर मन बर। आंदोलन तुम करव। बहुत लूटे हे, बहुत पीटे हे। आदिवासी भाई मन के जमीन ला ये परदेसिया मन, चाहे बसना के हो, चाहे सरगुजा के हो, चाहे बालोद के हो, आन प्रदेश ले आए मन रहन रजिस्ट्री करके रखे हे। हमर मूल निवासी भाई मन के भुइयां ला रहन रजिस्ट्री करके रखे हे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार आही, छत्तीसगढ़ियावादी सरकार आही, तो सबके भुइयां ला वापस करे जाही, ओकर पट्टा ला वापस करे जाही। हमर छत्तीसगढ़ी भाषा, जेन हमर आत्मा हे, अभी हमर देवेश भाई कहत रहिन हे, हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी, हमर चुनाव चिन्हा छड़ी। छत्तीसगढ़ी ला, जैसे महाराष्ट्र में मराठी ला, गुजरात में गुजराती ला, पंजाब में पंजाबी ला, उड़ीसा में उड़िया ला, बंगाल में बंगाली ला, वैसने छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा ला सर्वोच्च वैभव देवाए के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। अब छत्तीसगढ़िया मन ला दुरदुराए छुछुआए के जरूरत नहीं है। सरकारी नौकरी, अशासकीय नौकरी, उद्योग, व्यापार, हमर सूची में पहिली छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन होही, तेकर बाद दूसर मन होही। प्रदेश में 100 प्रतिशत आउटसोर्सिंग बंद करे जाही अउ 100 प्रतिशत देसी राज लाने के काम करे जाही। अउ देसी के मतलब देसी दारू नहीं होवय। हमर बहिनी महतारी मन जाथे साग भाजी बिसाए बर झोला धर के, त हमर साग भाजी बेचइया दाई मन ला, दीदी मन ला पूछथे, "देसी पताल ए, देसी रमकेरिया ए, देसी चुरचुटिया ए, देसी मटर ए?" अउ कहूँ दमांद आगे त देसी कुकरी रांधथे। लइका मन ला पियाए बर रथे तो देसी अंडा फोर के खवाथे। लेकिन जब चुनाव के पारी आथे तब देसी काबर नहीं खोजय? ए पाय के नहीं खोजत रहिसे कि अभी राष्ट्रीय राजनीतिक दल मन ह राष्ट्रवाद के छद्म उदीम करत हे। अउ छत्तीसगढ़िया मन ले बड़े राष्ट्रवादी पूरा भारत भूमि में कोनो मेर नहीं है, ये बात के मैं दावा करत हूँ। अउ हमन देसी सरकार बनाबो। अउ आज किरिया खा के जाना है, जब पताल मिर्चा धनिया देसी खोजथन, तो ये बार 2023 के विधानसभा चुनई में देसी विधायक बना के भेजबो, देसी मुख्यमंत्री बना के भेजबो, देसी सरकार बनाबो। तैयार हो? मैं नहीं सुन पाया हूं। ठीक से तैयार हो? देसी सरकार बनाबो, देसी मुख्यमंत्री बनाबो, छत्तीसगढ़ियावादी राज लाबो। मोर मीडिया जगत के भाई मन सुन लो, कुर्सी खाली रिहिस कहिके छाप देत हव। अउ ये जौन आज कार्यक्रम होवत हे, ये जेन हमर नान नान नोनी बहिनी मन अपन कला के प्रदर्शन करे हे, ये भीड़ सकेले बर कला के प्रदर्शन नहीं होए, ये हमर मन के लहू में हे, हमर संस्कृति तेकर प्रदर्शन होए हे। अउ कोनो पैसा दे के गाड़ी नहीं भेजवायन कि भीड़ सकेले बर। ये छत्तीसगढ़ महतारी अउ बूढ़ा देव के आशीर्वाद हे कि जतका भाई बहिनी मन ये प्रांगण में आए हे, अपन खीसा से पैसा डीजल पेट्रोल डला के आए हे। अउ जब घर में पहुना आथे, त त मांदी भात करथन। उही परंपरा के निर्वाह छत्तीसगढ़िया क्रांति सेना मांदी भात के व्यवस्था करे हे। अभी बइठ के सब झन एक संघरा खाबो। अब छत्तीसगढ़ में बहुत झन मन कहय, कइसे करबो गा, ओमन तो टिकिस नइ दय। हमर विष्णु कका कथे, बेटा, राजनीति बर तीन चीज के जरूरत परथे, पहिली टिकिस, ओकर बाद जन, तेकर बाद धन। जन तो हे ना हमार तीर, टिकट आगे ना, धन के कमी परही? मोर महतारी बहिनी मन बइठे हे, अभी डॉक्टर साहब एक बार किहिस, मोला त लगथे धीरेन, तोर चुनई के खर्चा महतारी बहिनी मन के आशीर्वाद से निकल गे होही। आज अतका पइसा सकला हे धीरेन, काली हमर महतारी बहिनी मन, हमर नौजवान संगवारी मन, हमर सियान मन हमन ला नोट भी दिही अउ हमन ला वोट भी दिही। अब देखथन भूपेश जी के सरकार कतका दिन टिकही कि रमन सिंह फिर से सरकार में आए के कोशिश करत हे। 15 म निपटाए रहेन, अब बीजहा नहीं बाँचना चाहिए। 15 साल में 15 सीट में निपटाएन, 5 साल में के सीट में निपटाना हे कांग्रेस पार्टी ला? हैं? अरे, मैं तो भैरा नो हंव, सरकार में बने बइठे मुखिया तेन भैरा हे, जरा जोर से बोल दव। के सीट में? के सीट में? जरा सब झन एक एक हाथ ला उठाना हे, दोनों उठाहू 10 हो जाही। के सीट में? के सीट में? वो मेर बइठे ते नइ निपटावय का जी? मेहंदी लगे हे हाथ में। एकरे सेती हमर मन के दुर्गति हे। ले न गा, वो त करत हे, हमला का करे बर हे? अब हमला ही करे बर हे। अउ मोर व्यक्तिगत एक ठन संकल्प हे, पहिली छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी राजनीति पैदा करके छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन ला विधानसभा में भेज करके छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाबो। अउ यदि हम मजबूती से काम करेन तो वो दिन दूर नहीं हे, ये माटी से, ये महतारी के कोरा से ये देश ला प्रधानमंत्री दे के काम करबो। प्रधानमंत्री दे बर तैयार हो? तब तो मुख्यमंत्री पक्का बनाहूं, ये बात तय हो गे। अब ये हरे गोटानी, बुढ़वा बबा के गोटानी, बीड़ी सिपचाय ल भेजय हमन ला, अउ देरी हो जाय त गोड़ ला धर के तीर दय। अउ जादा मया लागय त इही गोटानी ला घेंच में फंसा करके तीर के चूम दय। ये बूढ़ा बबा के गोटानी ए, एकर वार खाली नहीं जाना चाहिए। बूढ़ा बबा मतलब बूढ़ा देव के गोटानी ए। ये बार कइसे आधा बोलथव, आधा नहीं बोलव जी? भाजपा कांग्रेसी मन घलो बीच में आहे का? सब छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी छत्तीसगढ़ियावादी मन आहे। ये बार, ये बार, ये बार गोटानी के सरकार लानबो। कइसे ललित भैया? कोन मेर सिरागेच का जी? हावय, हावय, हावय। अभी बूढ़ा देव बने में देरी हे। राज तिलक के करो तैयारी। हमर धीरेन्द्र भाई जेल गे हे, डॉक्टर अजय यादव जी जेल गे हे, हमर कुमारी बहिनी जेल गे हे, हमर चंद्रकांत भैया जेल गे हे, मैं खुद जेल गे हंव। तो जेल जाने वाला मन ला काय कथे? क्रांतिकारी किथे? तो का कहिबो? राज तिलक के करो तैयारी, राज तिलक के करो तैयारी, राज तिलक के करो तैयारी, राज तिलक के करो तैयारी। अउ जब अपन हमर गांव में वोट मांगे ला आही भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस पार्टी के प्रत्याशी मन, तो एक बात जरूर पूछना, छत्तीसगढ़िया मन के हक अउ अधिकार के लड़ई लड़त बाबू के घांव जेल गे हच? कि सिर्फ दरी झंडा उठाए के इनाम में टिकट पा गेच, चमचई करत करत टिकट पा गेच कि छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर, हमर भाषा अउ संस्कृति बर के घांव आंदोलन करे हच अउ के खानी जेल गे हच, ये बात ल जरूर पूछना। पूछबो ठीक से? अउ ये जइसे हमर संस्कार हे, जइसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना में हमन बूता करे हन, बड़ा अजब हे ना, पागलपन हे ना। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन बजावत गावत जेल जाथे, बजावत गावत जेल से आथे। वइसने राजनीति ला भी बजावत गावत करना हे अउ बजावत गावत विधानसभा जाना हे, बजावत गावत लोकसभा जाना हे। ये बात ल बहुत कथे कि बहुत गंभीर होए लगथे राजनीति में। का चीज के गंभीरता? बोले बर गंभीरता, कि बूता करे बर गंभीरता? हमन सिर्फ छत्तीसगढ़िया मन के हक अउ अधिकार के बूता करे बर गंभीर रहिबो। राजनीति तो आंदोलन बरोबर करना हे। जइसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज तक जेन भी आंदोलन अपन हाथ में ले हे, ओला सफलतापूर्वक पूरा करे हे, वइसने राजनीतिक आंदोलन ल भी सफलतापूर्वक पूरा करके विधानसभा में हमर प्रत्याशी भाई बहिनी मन ला पहुंचाए के काम करबो। कुछ कुछ जगह में ये कहे जाथे, भाजपा साहू ल दे दे हे गा, तुमन काबर साहू ल दे देव? कांग्रेस कुर्मी ल दे दे हे गा, तुमन काबर कुर्मी ल दे देव? ये कुर्मी अउ साहू मन कहाँ, ये पार्टी के जोन कुर्मी अउ पार्टी के साहू मन कहाँ गे रिहिन हे, जब मोर धीरेन्द्र साहू जेल गे रिहिस हे, गोपी साहू जेल गे रिहिस हे, डॉक्टर अजय यादव जेल गे रिहिस हे? साहू के चेहरा दिखाना अउ गद्दारी करना। एक झन कका बने, काकर कका ए, काकर बर बूता करत हे, अउ अभी चुनाव आयोग ला चिट्ठी लिखे हे दोनों राजनीतिक दल के मुखिया मन। छठ के पूजा हे, छठ के कार्यक्रम हे, तेकर सेती चुनाव ला घुंचा दिए जाए। हमर देवारी तिहार के चिंता कोनो ल नइ हे, मुठा भर परदेसिया मन के चिंता हे। अउ मैं चुनाव आयोग से बहुत विनम्रतापूर्वक ये मंच के माध्यम से निवेदन करना चाहत हूं अउ पार्टी के अध्यक्ष होए के नाते ये चिट्ठी लिखूं कि अगर चुनाव आयोग तिथि आगे बढ़ाथे तो कल में जब आ जाही त काय कर डरही, ये बात ल जरूर बताना। अउ ये बात के भय हे भारतीय जनता पार्टी, कांग्रेस पार्टी अउ आप पार्टी ला, ये बात के भय हे। एमन गैर राजनीतिक रही तब तो अतेक तेज रहिस हे, कहूं एकर मन के सरकार बन जही त हमन तो पानी बूड़े नहीं बाचन। ठीक सोचथे, ठीक सोचथे कि परदेसिया मन के दाना पानी डेरा डंडा ल उठा करके जेन दिन सरकार बनही, ना बंगाली भाषा में पढ़ाई होही, ना गुजराती भाषा में पढ़ाई होही, हमर महतारी भाखा में पढ़ाई होही। हमर संस्कृति के वैभव बढ़ाबो। हमर भाई बहिनी मन सरलग बूता करत हे। छत्तीसगढ़िया मन बर एक ठन हाना हे, कमाए बर भसर भसर अउ पाए बर ठोम्हा पसर। अब कमाना भी भसर भसर हे अउ पाबो भी कोल्लर कोल्लर हे, तब जा करके हमर काम के उचित दाम मिलही। काफी जुवर ले इहाँ बइठे हव, घाम प्यास में आए हव, दुरिहा दुरिहा ले आए हव, बसना ले, पूरा प्रदेश के कोंटा कोंटा ले आए हव। आप सब झन ला मैं पैलगी करत हव अउ ये इतिहास के साक्षी बने हव। ये इतिहास में नाम दर्ज हो गे, जइसे हमर लता बहन जी किहिस कि 21 अक्टूबर छत्तीसगढ़ के इतिहास में सुनहरा अक्षर में लिखे जाही। आज छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल के अभ्युदय हो हे, अभी छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल के उदय हो हे। अब पूरा जोश में आ जाव। अउ जोश में आए के मतलब ये नहीं, हमर क्रांति सेना के भाई मन बड़ा जोश म रथे, अपने भाई बहिनी के मूड़ ला फोरे ल निकल जाहू, बिल्कुल नहीं करना हे। बहुत मोहब्बत से, बहुत प्यार से, अउ राजनीति ला राजनीति बरोबर करना हे। सबला मया करके, छत्तीसगढ़िया मन ला मया करके वोट मांगना हे। गारी दे के वोट नहीं मांगना हे, मोला देबे नहीं रे वोट। गुंडा काकर बर, सिधवा काकर बर? त गुंडई काकर तीर करना हे, सिधवई काकर तीर करना हे? वोटर कोन हे? मुठा भर हे यार परदेसिया मन। वो सल्फास गोली ल डार देबे सब्बो। अउ सल्फास गोली के मतलब जाके कृषि केंद्र में गोली मत ले आनी हो। सल्फास के मतलब हे लोकतंत्र में वोट। अपन एक एक वोट के कीमत ला समझना हे अउ समझाना हे कि ये एक वोट छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल ला सरकार बनाए में मदद करही। जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार बनही, तुंहर घर के सरकार बनही, तुंहर अंगना के सरकार बनही। जब चाहू तब विधायक ला अपन घर बला के बूता नेम सकत हव, बूता जोंग सकत हव। बहुत ज्यादा ना कहते हुए बस एक लाइन के साथ हमर पुरखा, हमर बूढ़ा देव, छत्तीसगढ़ महतारी के आत्मा के आवाज, श्रद्धेय लक्ष्मण मस्तुरिया जी के दू लाइन के साथ अपन बात ला सिरवाहूं। कोन किथे, कोन किथे माटी के मनखे, कोन किथे माटी के मनखे जागे नइये सूते हे। अउ जब जब जुल्मी मूड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे। अउ एक न एक दिन, एक न एक दिन, आगे वो दिन हे, एक न एक दिन ये माटी के पीरा रार मचाही रे, नरी कटाही बैरी मन के, नवा सुरुज फेर आही रे, नवा सुरुज फेर आही रे, नवा सुरुज फेर आही रे। अभी तक जोहार छत्तीसगढ़ केहेन त तान तान के जोहार छत्तीसगढ़ केहेन। जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मंच में कार्यक्रम होही अउ जोहार छत्तीसगढ़ बोले जाही, त ओकर जवाब में जोहार छत्तीसगढ़ ही केहे जाही। लेकिन जब जोहार छत्तीसगढ़ पार्टी के कार्यक्रम होही, त जोहार छत्तीसगढ़ पार्टी केहे जाही, त ओकर बाद काय कहिहव? जोहार छत्तीसगढ़ पार्टी जिंदाबाद, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, जोहार छत्तीसगढ़ पार्टी। बटन दबाना हे गोटानी छाप में। सब छत्तीसगढ़िया मन गोटानी ल समझथे। हमर लता बहिनी हा छड़ी कथे। ये हमर बबा मन के गोटानी ए, ई हमर मन के चिन्हारी ए, छत्तीसगढ़िया मन के संगवारी ए। अउ ये संगवारी जोहार छत्तीसगढ़ पार्टी से झन छूटय, तेकर बर 6% वोट के जरूरत पड़थे। त मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला ये मंच के माध्यम से आग्रह करत हौं, निवेदन करत हौं कि गोटानी हमर हाथ से छूटे मत। एकर तैयारी मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन करही अउ भर भर के वोट दे करके छत्तीसगढ़ में गोटानीवादी सरकार, लौठीवादी सरकार, छड़ीवादी सरकार बनाही। बनाए बर तैयार हो? पक्का? जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। ये मन काय नेतागिरी करत जी? कैसे ग्रामीण अध्यक्ष जी, गजेंद्र जी, का होवत हो कोती? लाड़ू बरा परोसत होही त हमू मन खा लेबो, अकेल्ला कार खात हव? कार्यक्रम में चेत कराओ, एती तेती मत जाओ। कोन काय गोठियावत हो? जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल, आपके दल के आज उदय हो हे। एला ताकतवर बनाना, एला विधानसभा में पहुंचाना, एला लोकसभा में पहुंचाना, हम सबके महती जिम्मेदारी हे। हमन ला बूढ़ा देव के किरिया हे, हमन ला छत्तीसगढ़ महतारी के किरिया हे। रात दिन एकमई करके छत्तीसगढ़ के विधानसभा चुनाव में हमर छत्तीसगढ़ियावादी भाई बहिनी मन ला विधानसभा पहुंचा करके हमर सरकार बनाबो अउ सरकार बनाए के बाद इहाँ राज करबो। अउ ये सरकार छत्तीसगढ़िया मन के खुद के सरकार होही। छत्तीसगढ़िया मन ला पूछ के निर्णय लिए जाही कि जेन तुहर जरूरत हे बताओ, सरकार पूरा करही। अब सरकार से चिट्ठी भेज करके थोपे के काम नहीं होही, बल्कि आम जनमानस से, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन से पूछ के ये सरकार काम करही अउ छत्तीसगढ़ महतारी के वैभव ला, छत्तीसगढ़िया मन के वैभव ला ना केवल ये देश में बल्कि विश्व में स्थापित करे के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रदेश अध्यक्ष भैया अमित बघेल जी ला। अउ उसले के बेरा अभी नहीं होय, अभी हमर नान नान नोनी मन, बाबू मन बढ़िया बारामासी के गीत प्रस्तुत करही मंच मा। ओकर बाद ही आप एती ओती उठू, लइका मन के भी कला के सम्मान हे। नोनी मन तैयारी करो अउ तुरंत स्टेज में आवो, तुरंत स्टेज में। ये हमर आखिरी कार्यक्रम हे। ओकर बाद हमर ग्रामीण जिला अध्यक्ष, देहात जिला अध्यक्ष, देहात जिला अध्यक्ष भाई गजेंद्र वर्मा जी हा आभार। अतका जोरदार प्रस्तुति हे हमर नान्हे लइका मन के कि 12 महीना के आनी बानी के संगीत ला पिरो देथे। त आवव, बारामासी गीत के मजा लेबो। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। तोर कोरा मा जनमों दाई वो। तोर कोरा मा जनमों दाई, इही मोर अरमान हे। ए मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। तोर कोरा मा जनमों दाई वो। तोर कोरा मा जनमों दाई, इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। धन धन रे धन हे मोर सोना रायपुर, सोना रायपुर मोर हीरा रायपुर। धन धन रे धन हे मोर सोना रायपुर, सोना रायपुर मोर हीरा रायपुर। धन धन रे धन हे मोर सोना रायपुर, सोना रायपुर मोर हीरा रायपुर। हाँ, धन धन रे धन हे मोर सोना रायपुर, सोना रायपुर मोर हीरा रायपुर। धन धन रे धन हे मोर सोना रायपुर, सोना रायपुर मोर। आषाढ़ बीत गे, सावन आगे, झुमर झुमर मन नाचे। आषाढ़ बीत गे, सावन आगे, झुमर झुमर मन नाचे। खेती किसानी के दिन थिरागे, पावन हरेली आगे। खेती किसानी के दिन थिरागे, पावन हरेली आगे। आषाढ़ बीत गे, सावन आगे, झुमर झुमर मन नाचे। आषाढ़ बीत गे, सावन आगे, झुमर झुमर मन नाचे। खेती किसानी के दिन थिरागे, पावन हरेली आगे। खेती किसानी के दिन थिरागे, पावन माटी के दोना ओ। DJ Nikku. DJ Nikku. ए जंवारा निकल गे, ए जंवारा निकल गे, गंगा विसर्जन होए बर जग जोत निकल गे। जंवारा निकल गे, जंवारा निकल गे, जंवारा निकल गे, गंगा विसर्जन होए बर जग जोत निकल गे। DJ V Sphere. अरे, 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 भाई रे! कबीरा खड़े बाजार में सबसे मांगे खैर रे, और ना कहूँ से दोस्ती, ना कहूँ से बैर रे। अरे, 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 भाई रे! क्षीर सागर में विष्णु सोए, लक्ष्मी पैर दबाए रे। और नाभि कमल ले ब्रह्मा निकले, नारद वीणा बजाए रे। अरे, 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 भाई रे! चांद चाहे चांदनी और सूरज चाहे घाम रे। लंका चाहे मंदोदरी अउ सीता चाहे राम रे। अउ झूमर जाए तन मन। अउ गुरु जयंती म गुरु महिमा गाले, तर जाही जीवन। ए तर जाही जीवन जी, होत है सकल काज की जय, होत है सकल काज की जय। बार बार सब प्रेम से बोला सत्य नाम की जय। बार बार सब प्रेम से बोला सत्य नाम की जय। बोल परम पूज्य घासीदास बाबा की। ये सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। ये सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। ए सन्ना ना नन्ना ना नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। ए सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना ना नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। Soccer, soccer. रंग मा